ओं नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरु वज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें चाहिँ झी महायोगी जुचेन मिलारेपाया चाहिँ ल्यं दनिगु बाखं अन चाहिँ वने। म्हिगः चाहिँ झीसं न्यना मिलारेपाया चाहिँ शिष्यपिं रेचुङपा अन चाहिँ शिष्यपिंया चाहिँ अनुरोधय् मिलारेपां चाहिँ थःगु चाहिँ जीवनय् थाय् थासय् चाहिँ उपदेश चाहिँ बियो झ्वलय् चाहिँ अनेक चाहिँ यक्व हे शिष्यपिं दत। अमनुष्यपिं शिष्यपिं, मनुष्य मखुपिं शिष्यपिं नं इमिगु चाहिँ ल्याःचाः चाहिँ कना बिज्याःगु जुल। अले थःम्हं चाहिँ गुरुया चाहिँ निर्देशनय् थाय् थासय् चाहिँ गुफाय् योग ध्यान याना बिज्याःगु गुफाया नां शिष्यपिन्त चाहिँ न्ह्यःने कना बिना। जिं ध्यान च्वनागु चाहिँ पवित्र चाहिँ गुफाय् छिमिसं नं चाहिँ ध्यान च्वंगुनि ज्यू। याकनं चाहिँ सिद्ध थःगु चाहिँ विद्यायात सिद्ध याये फइ धकाः चाहिँ धया बिज्याःगु। अले अनं लिपा द्रिन धइगु थासय् वसपोल चाहिँ च्वना बिना चाहिँ च्वंबलय् छम्ह छाग्फुवा धइम्ह चाहिँ गेशे, व नं चाहिँ बुद्ध धर्मया चाहिँ शास्त्रत यक्व हे चाहिँ अध्ययन यानातःम्ह, ध्यबा नं चाहिँ दुम्ह, मिलारेपायात चाहिँ मेपिन्सं यक्व हे चाहिँ आदर याःगु, सत्कार याःगु, थःत धाःसा उलि वास्ता मयाः, तुच्छ भावना यानु याःगु चाहिँ कारणं यानाः मिलारेपा खनाः चाहिँ ईर्ष्या जुयाच्वं, डाह जुयाच्वं, छु यानाः चाहिँ उइत बेइज्जत याये, छु यानाः चाहिँ खतम याये धकाः चाहिँ सोच यानाच्वंगुलिं छगू भ्वय्‌या अवसरय् चाहिँ सःतूथाय् गुरु मिलारेपालिसें नापलासेंलि सफू चाहिँ छगू ज्वनाः थुकिया चाहिँ नेयार्थ, नितार्थ कनाब्यु धकाः चाहिँ सकसिया न्ह्यःने चाहिँ बिन्ति याःबलय् मिलारेपा गुरुं चाहिँ उलि उत्सुकता चाहिँ जनय् मयासें कवितात्मक मेगु शैलीं तुं लिसः ब्यूबलय् चिर्जय मजू चाहिँ लिसः बिल धकाः चाहिँ कचकच याःबलय् कचकच यानाः मिलारेपा गुरुयात थ्व धाः व धाः चाहिँ अथे चाहिँ धाःबलय् अन भ्वय् वयाच्वंपिं मेपिं पाहांपिं सकलें मिलय् जुयाः छाग्फुवायात चाहिँ ब्वःब्यूगु। छ हे छम्ह जक चाहिँ थन विद्वान धकाः च्वन ला, यक्व हे चाहिँ सःस्यूपिं मेपिं दु। मिलारेपा गुरुया चाहिँ न्ह्यःने ला छ चिमिसु प्वाःया चाहिँ छगू प्वाः नं बने मजू धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ ब्वःब्यूसेंलि तसकं हे चाहिँ तं पिकयाः मिलारेपायात चाहिँ गथे यानाः चाहिँ खतम याये धकाः चाहिँ अयो चाहिँ कुभावना मनय् तयाः गुरु मिलारेपायात खतम यायेत थः चाहिँ पिने तयातइम्ह मिसा छम्हय्‌सित यूछः तसकं हे मू वंगु यूछः बी धकाः चाहिँ प्रलोभन क्यनाः बिख दुगु चाहिँ धौ दान याके छ्वल। मिलारेपा गुरुं चाहिँ बांलाक हे खँ स्यू, परिचित ज्ञान दु वसपोलयाके, अथे जुयाः चाहिँ प्रथम बार वसपोलं दान कयाः बिमज्याः। अले चाहिँ दोस्रो बार दान कयाः व चाहिँ धौ भ्वपुया बियात। वसपोलं बांलाक हे स्यू, 84 दँया उमेर, आः झीगु चाहिँ उमेर आपाः मन्त। जीवनया चाहिँ अन्तिम अन्तिम लिपाया चाहिँ समय थ्यंकः वल, निर्वाणया अवस्था थ्यंकः वल। अथे जुयाः निंतिं ताःया चाहिँ मन्त धकाः चाहिँ सीकाः बिख दुगु चाहिँ धौयात चाहिँ भ्वपुया बियात। आः थः चाहिँ आपाः प्यन्हु न्यान्हु हे चाहिँ च्वनी मखु चाहिँ सीकाः ताय्‌काः द्रिनय् च्वना बिज्याःम्ह चाहिँ गुरुं चाहिँ जःखः च्वंपिं, यानागय् च्वंपिं, दिङरी चाहिँ च्वंपिं फुक्कसित चाहिँ सःताः धर्मदेशना न्यं वा धकाः चाहिँ फुक्कसित चाहिँ खबर बिया बिज्याः। सकलें मन मुसेंलि फुक्कसित चाहिँ सम्बोधन यानाः कवितात्मक, काव्यात्मक चाहिँ शैलीं अन चाहिँ मेमेगु चाहिँ धर्मदेशना नं बिया बिज्याः। अले चाहिँ अन्तिम अवस्थाया चाहिँ धर्मदेशना न्यनेत आकाशय् चाहिँ फुक्क हे व्यापक जुइक जाय्‌क देवतापिं नं धर्मदेशना चाहिँ न्यं बिज्याःगु। ल्हातय् चाहिँ उदुम्बर स्वां ज्वनाः न्यं बियात आकाशय् इन्द्रेणी नं चाहिँ उत्पत्ति चाहिँ जुयाच्वन। तसकं हे बांलाक चाहिँ धर्मदेशना वसपोलं चाहिँ कना बियात। अले अन्तिम अवस्था चाहिँ थ्यंगुलिं यानाः सीकाः यानांगय् च्वंपिं, डिग्रीं च्वंपिं, हे गुरु, छपिं निर्वाण जुया बिज्याःसा जिमिगु जिमिगु थासय् बिज्याहुँ धकाः चाहिँ धासेंलि मिलारेपां गुरुं मखु, जि छुहर धइगु चाहिँ थासय् अन चाहिँ निर्वाण जुइत्यना धकाः चाहिँ थःगु चाहिँ अभिलाषा इच्छा चाहिँ व्यक्त यानाः चाहिँ बिज्याःगु। उलि तक्कया चाहिँ झीसं चाहिँ म्हिगः चाहिँ खँ कना। आः थौं मेगु प्रसंग चाहिँ न्ह्याः वने। आः अनं लिपा धर्मदेशना चाहिँ न्यन, न्यने सिधल। यानांगय् च्वंपिं, डिग्रीं च्वंपिं उलिमछि उपासक दु, उपासिकापिं दु, शिष्यपिं दु, उलिमछि ल्याहां वनेमानि। आः गुरु प्यन्हु न्यान्हु, खुन्हु न्हय्न्हु, बाछि लछि गुलि चाहिँ च्वने हे जुइ धकाः चाहिँ मतिइ तयाः यानांगय् च्वंपिं शिष्यपिं पुचः नं चाहिँ अन धर्मदेशना न्यनाः थःगु चाहिँ थासय् चाहिँ ल्याहां वन। डिग्रीं च्वंपिं नं चाहिँ ल्याहां वन। थःथःगु चाहिँ वासस्थानय् चाहिँ ल्याहां वन। अले अनं लिपा अन च्वनाच्वंपिं शिष्यपिं मध्ये तसकं अग्रपिं शिष्य शिवा होद्रेपा, मेपिं शिष्य नं गुरु, छपिन्सं जिमित नं चाहिँ धर्मदेशना यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ धासेंलि मिलारेपां दे धकाः चाहिँ धयाः अले अन हे धुइन धइगु चाहिँ थासय् तसकं कडाम्ह हाकुम्ह चाहिँ नाग छम्ह दु हं। अले व चाहिँ नागयात चाहिँ दमन यायेत, वं चाहिँ दुःख ब्यूगुलिं यानाः दमन यायेत धुइन धइगु हे थासय् सर्पया फन्नालसि वय्‌क चाहिँ छगू ल्वहं तयातःगु दु हं। अले उइ नाप नं गुफा दु हं का। अय्‌सा चाहिँ छिमित चाहिँ लास्ट लास्टय् उपदेश बीत अन थासय् च्वनाः कने धकाः मिलारेपा गुरु चाहिँ अन थासय् चाहिँ बिज्यात। सर्पया चाहिँ फना आकार लसि वःगु चाहिँ ल्वहंया नापं च्वंगु गुफाय् अन चाहिँ च्वनाः हे शिष्यपिं, भिक्षुपिं, उपासक उपासिकापिं, जिगु जीवनय् छिमित चाहिँ कनेमाक्व खँ धर्मदेशना कने धुन। आः व चाहिँ जिं कनागु खँय् छिमित चाहिँ मगाःगु मचाःगु छुं शंका उपशंकात चाहिँ दनिसा न्यँ। ज्यापाः चाहिँ च्वने ख्वाः मवल धकाः चाहिँ वसपोलं धयाबिल। अले गुलिं न्यनेमाःपिनि शिष्यपिं न्यन। न्यनाः चाहिँ थःगु चाहिँ शंका निवारण नं यात हं। अले अथे धयाबिज्याःबलय् शिवा होद्रेपा, अले चाहिँ मेपिं अन च्वंपिं प्रमुख शिष्यपिं आः ला चाहिँ गुरुया थुकथं थुकथं चाहिँ धर्मदेशना चाहिँ बियाबीत, धुवापतिं हे चाहिँ आपाः च्वनी मखुत धकाः चाहिँ धयाबीत, वसपोल चाहिँ पक्का हे चाहिँ निर्वाण भूमि बिज्यायेत्यन थें, तिनिगु थें च्वं धकाः। छपिं छु धात्थें चाहिँ निर्वाण भूमि बिज्यायेत्यल ला? ठ्याक्क स्वयेबलय् ला छपिनिगु चाहिँ अझै उमेर दनिगु थें च्वं धकाः चाहिँ धाःबलय्, मखु, शिवा होद्रेपा, जिगु चाहिँ जीवन सिधल मन्त। जिं याये माक्व ज्या नं चाहिँ पूवंके धुन धकाः चाहिँ धाल। वयां कन्हय् खुन्हुनिसें गुरु मिलारेपायाके व धौया बिखया चाहिँ प्रभावं शरीरय् रोग प्रवेश जुल। म्हमफु ला, अयो चाहिँ चिं खने दयावल। ख्वाःया चाहिँ तेज मलिन जुयावन, खिउँसे च्वनावन। नापं चाहिँ च्वनाच्वंपिं प्रमुख शिष्यपिं तसकं नुगः मछिं गुरुथाय् न्ह्यःने वनाः, भो गुरु, छपिन्त रोग जुयाः चाहिँ छुं म्हसुख मदुसा देवद्यःपिं इमित चाहिँ साधन यानाः चाहिँ पुजा याये ला गुरु? ग्रह आदि चाहिँ इमित पुजा याये ला? डाकिनीतय्‌त चाहिँ पुजा याये ला? धर्मपालपिन्त पुजा याये ला? छुं वासः दःसा मालामिला स्वये ला धकाः चाहिँ धाःबलय्, हे रेपा, दाङजुङ रेपा, छिमिसं चाहिँ जितः वासः यायेत अनेक ग्रह चाहिँ साधन यानाः पुजा याये नां काल, व यानाच्वने म्वाःल। तःधंपिं योगीतय्‌त थ्व रोग ला चाहिँ छुं हे मखु, छुं हे मखु। योगीतय् रोग धकाः धइगु हे मनूतय्‌त चाहिँ धर्मया चाहिँ खँ न्यनाः इमित चाहिँ धर्म यायेगु अभ्यास याकेगु व का योगीतय् रोग। थ्व ला चाहिँ छुं हे मखु। अथे जुयानिंतिं जिगु रोग लाय्‌केत अनेक कर्मकाण्ड छिमिसं यानाच्वने म्वाः। थ्व चाहिँ कर्मकाण्ड पुजा आजाया ला जि मार्पा गुरुलिसे नापं च्वनाः न्हापा गुलि याये धुन, गुलि याये धुन का। थ्व चाहिँ छुं हे मखु। थ्व रोग धकाः धइगु चाहिँ योगीपिन्त। थ्व सियां चाहिँ तःधंगु समस्या वल धाःसां नं योगीपिन्सं रोगयात, अयो समस्यायात धर्मया अभ्यासय् तुं परिणत याना हिकाः धर्मया अभ्यासय् यानावने फु। मृत्यु हे वःसां नं छुं चाहिँ अथे चाहिँ डर मरु। अयो नं चाहिँ अभ्यास याना तये धुन। उकिं चाहिँ छिमिसं चाहिँ अथे यानाः चाहिँ च्वने म्वाः। थुकिया लागि चाहिँ ग्रह निवारण यायेगु अयो चाहिँ याये म्वाः। यदि चाहिँ झीगु उमेर तये मत्यःनिगु, यक्व हे बाकि दनिगु खःसा, उबलय् खः का। वासः नं चाहिँ यायेमाः, छाय्धाःसा अन थाय् चाहिँ मत्यःनिगु उमेरय् नं मफइ हं। अले अन थाय् चाहिँ जुल ला झीत धर्म अभ्यास यायेत नं बाधा अड्चन वल, म्ह मी मफुत ला, उपदेश बीत नं बाधा अड्चन वल। अन थाय् जूसा वासः नं यायेमाः, झारफुक नं यायेमाः, इष्टपालपिन्त नं यायेमाः। हला, छिमिसं सि हे स्यू, बुद्ध भगवानं नं थःगु चाहिँ उमेर दुबलय् वसपोलं नं चाहिँ राजगृह नगरपाखे बिनाच्वंबलय् वसपोलं नं बिरामी जुया बिज्याःगु खः। अले उ बखतय् चाहिँ वसपोलं नं चाहिँ जुजु बिम्बिसारया चाहिँ वैद्य जीवक धकाः चाहिँ वैद्य नापलानाः अन परामर्श अनुसार चाहिँ वासः याना बिज्याःगु हे खः। तर चाहिँ वसपोलया चाहिँ 80 वर्षया चाहिँ निर्वाण भूमि अवस्थाय् चाहिँ अन थ्यंबलय् वसपोलं नं चाहिँ वासः याना बिज्याः उमेर त्यःगु अवस्थाय्। उकिं झी नं अथे हे चाहिँ आः निर्वाण भूमि वनेत्यल। थ्व चाहिँ लास्ट अन्तिम अवस्था मृत्यु धइगु चाहिँ सुनां पने हे फइ मखु। उकिं सिबा वद्रेपा छिमिसं चाहिँ अयो चाहिँ सनाच्वने हे म्वाः। थुकियात छुं हे चाहिँ सुनानं पने फइ हे मखु। जिं ला चाहिँ थः यायेमाःगु फुक्क हे चाहिँ कर्मकाण्ड पुजाआठ चाहिँ पूवंके धुन। फुक्क हे चाहिँ जिं चाहिँ जिगु चाहिँ अयो पूवंकाः पञ्च विष, न्याता प्रकारया विषत हे चाहिँ पञ्च ज्ञानया चाहिँ रूपय् चाहिँ जिं परिणत याये धुन। सारा शत्रुपिन्त हे चाहिँ तसकं कल्याण मित्र भिंभिं पासापिं धकाः चाहिँ जिं परिणत याये धुन। आः जिगु चाहिँ थ्व चाहिँ भौतिक शरीर बिस्तार बिस्तारं चाहिँ प्रभास्वरय् चाहिँ लय् जुइत्यंगु दु, उकी दुहां वनेत्यंगु दु। अथे जुयाः चाहिँ जिगु लागि चाहिँ व यानाच्वने म्वाः। अन्तिमया अवस्थायात सुनां पनाः चाहिँ पने हे फइ मखु। सिबा वद्रेपा शिष्यपिं छिमिसं सीकि, मृत्यु वइगु बखतय् सुनानं पने फइ मखु। जुजु धइम्ह गुलि चाहिँ पावरफुल, वया हुकुमं चाहिँ संसारय् चाहिँ वया देशय् गय् चाहिँ चले जुइ, छगू हुकुमं चाहिँ गय् याये फइ। थ्व मृत्यु लास्टया चाहिँ यो अन्तिम अवस्थायात जुजुया हुकुमं नं चाहिँ टाले याये फइ मखु। न चाहिँ युद्धय् वनीपिं वीरपिं गुलि पुरुषार्थ, युद्धय् चाहिँ गय् चाहिँ फुर्ति साथ चाहिँ ल्वानाः देशय् चाहिँ त्याका वइ। मृत्युयात चाहिँ थःगु मृत्युयात इमिसं नं फइ मखु। मृत्यु वइगु अवस्था ला इपिं नं छुं नं छु। उकिं मृत्युयात जुजुया हुकुमं नं फइ मखु, वीरतय् चाहिँ स्फूर्तिं नं फइ मखु। हानं सुन्दरी मिसा ल्यासेया चाहिँ रूपय् मोहित मजूपिं सु जू? विश्वामित्र धइम्ह ऋषि थ्यंक हे मेनका चाहिँ मिसा खंबलय् वया चाहिँ रूपय् लानाः पतन जुल। उकिं चाहिँ थःगु मृत्युयात मिस्तय् रूपं नं चाहिँ पने फइ मखु। छिमिसं चाहिँ सि हे स्यू, पटाचारा चाहिँ भिक्षुणीयात बुद्ध भगवानं चाहिँ बांलाक धयाबीत, हे पटाचारा, मृत्यु धइगु चाहिँ वइगु बखतय् अति हे चाहिँ थःम्हं चाहिँ स्नेह दुपिं, माया यानातःपिं इष्टमित्र जहानपिन्सं नं मृत्युयात पने फइ हे मखु। न चाहिँ जहानपिन्सं चाहिँ, हे बुबा, छपिं चाहिँ उमेर मृत्यु जुइ मजूनि, झिनि उयो सत्त चाहिँ जि जुइ, छपिं बचय् जुया बिज्याहुँ धकाः चाहिँ थःके प्रत्यारोपण साला काये फु नं फइ मखु। अथे जुयाः चाहिँ सुनानं पने फइ मखु धकाः चाहिँ धया बिज्याःगु दु। अथे जुयाः सि हे स्यू, उकिं चाहिँ अवस्था चाहिँ झी संसारय् जन्म जुल छन्हु चाहिँ त्वःता वने हे मानि। खुसि थें झीयो चाहिँ झीयो वर्ष उमेर न्ह्यानाच्वंगु दु। आकाशय् क्यय्काच्वंगु बान थें तप्यंक चाहिँ वनाच्वंगु दु, वनाच्वंगु दु, वनाच्वंगु दु। ला बान थें चाहिँ झीयो उमेर अथे न्ह्यानाच्वंगु। उकिं छिमिसं चाहिँ पने फइ मखु, सुनानं पने फइ मखु। तसकं चाहिँ ऋद्धिवानपिं आकाशय् ब्वया बिज्याये फुपिं ऋषिमुनिपिं, अनेक अनेक न्हापाया चाहिँ तथागतपिं वसपोलपिन्सं हे चाहिँ छन्हु दिनय् संसारत त्वःता बीत धाल धाःसा झीथें चाहिँ छुं नं छुम्ह अवश्य चाहिँ त्वःता वने मानि। संसारय् चाहिँ फुक्क हे चाहिँ धयातःगु थें जुइ अनित्य। झीसं चाहिँ कमाय् यानातःगु चाहिँ धन न्ह्याक्व हे कमाय् यानाः चाहिँ स्थिर यानाति लिपा ला अनेक चाहिँ लिपा चाहिँ अथें छ्याल बिछ्याल जुयावनी। झीसं चाहिँ छेँ दय्का वनी, आखिर चाहिँ व छेँ लास्टय् छन्हु हे छन्हु भत्के जुयाः दुना हे वइ। तसकं चाहिँ मिलय् जुयाच्वंपिं निम्ह पासापिं नं चाहिँ छन्हु दुने चाहिँ बिछोड जुइ हे जुइ। अथे हे चाहिँ झी जन्म जुइ धुन, छन्हु दुने अवश्य सिना हे वनी। अथे जुया निंतिं हे शिष्यपिं, जितः चाहिँ ताःकाल तक स्थिर यायेगु धकाः अनेक उपाय चाहिँ छिमिसं चाहिँ यानाच्वने म्वाः धकाः चाहिँ शिष्यपिन्त उकथं चाहिँ न्ववाना बियात। अले अय्‌सां शिष्यपिनि मनय् मसं, मखु गुरु, जिमिसं प्रार्थना छु धाःसा, आः छपिन्सं चाहिँ न्ह्यागुसां 82 न्हु 82 गुलि च्वनी तिनि जुइ, उलि दिनय् छपिन्सं उपदेश चाहिँ बियाबिज्याइ। उलि लागि नं चाहिँ म्ह सञ्चो जूसा बांलाक चाहिँ स्फूर्तपूर्वक चाहिँ छपिन्सं उपदेश बियाबिज्याइ। उलि लागि चाहिँ जिमिसं चाहिँ धयागु खः धकाः चाहिँ धाःबलय् म्वाः, छिमिसं चाहिँ धन्दा काये म्वाः। लास्टय् चाहिँ थथे वःगु, अथे चाहिँ छिमिसं चाहिँ छुं हे चाहिँ थुकेत उपाय मरु। अथे जुया निंतिं खालि चाहिँ छिमिसं चाहिँ जिं उपदेश बियागुत बांलाक चिन्तन या, बांलाक मनन या, जिं थें जिगु आदेश मुताबिक चाहिँ पालन या। व हे चाहिँ छिमित चाहिँ जिगु चाहिँ लास्टय् चाहिँ धर्म निर्देशन चाहिँ जुल हला। उके बाहेक चाहिँ मेगु चाहिँ छिमिसं बिचार चाहिँ यानाच्वने म्वाः धकाः चाहिँ धयाबियात। अले निम्ह शिष्यपिं मेपिंपिं नं सुंक च्वन। अथे जूसा आः गुरुइत लास्टय् चाहिँ थथे रोग जूइत उपाय याये म्वाः हे चाहिँ वसपोलं चाहिँ धयाबियात हला। फुक्क हे चाहिँ वसपोलं चाहिँ स्वये धुन। वसपोलयात रोग जुयाः चाहिँ छुं हे चाहिँ आपत्ति मरु, अय् चाहिँ जनय् यानाबियात धायेबलय् वसपोल ला आः निर्वाण भूमि हे बिज्याइ। आः निर्वाण भूमि बिज्याये धुंकाः गु गथे यायेमाः धकाः हानं चाहिँ मिलारेपा शिष्यपिन्सं निम्ह चाहिँ शिष्यपिं मिलय् जुयाः ल्हाः बिन्ति ज्वजलपा। अय्‌सा गुरु, छपिं निर्वाण लिपा छपिनि अन्त्येष्टि क्रिया, दाह संस्कार छपिन्त उनाछ्वइ। उनाछ्वइबलय् चाहिँ गयो प्रकारयो चाहिँ पुजापाठ यायेमाः। अले उनाछ्वइबलय् चाहिँ तःधंम्ह यज्ञी, अयो शरीरत गु किसिमं चाहिँ मृत्यु संस्कार यायेमाः। अले चाहिँ छपिं चाहिँ अन प्राप्त जू अस्थि धातु गुकथं गथे इना कायेमाः, अस्थि धातुइत गथे यानाः संरक्षण यायेमाः, गथे यानाः चाहिँ उकेयु चाहिँ चैत्य दय्‌केगु। अले चाहिँ छपिं धुंकाः छपिनियु थासय् मेम्ह उत्तराधिकारी धकाः चाहिँ सुइत चाहिँ तयेगु। अले चाहिँ छपिं मरयावं दिं लिपा दच्छि लिपा निदँ लिपा दँय्‌दसं चाहिँ छपिं मरयावं दिं निर्वाणयु संस्मरण याये लुमंकेगु धकाः चाहिँ वार्षिक उत्सव चाहिँ मानय् यायेबलय् गुकथं चाहिँ पुजापाठ यायेमाः, कृपया जिमित चाहिँ थुकेयु लिसः बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् मिलारेपां चाहिँ गुरु, हे शिष्यपिं, जिं संसार व निर्वाणयु चाहिँ फुक्क चाहिँ धर्मइत चाहिँ जिं पूवंके धुन। अथे जुयानिंतिं धर्मताली चाहिँ वने धुंकूम्ह उयु चाहिँ शरीर शव लासयु रूपय् चाहिँ च्वनाच्वनी धकाः चाहिँ अयु चाहिँ धाये फइ मखु। अथे जुयानिंतिं जितः चाहिँ जिगु चाहिँ शरीर उइ धुंकाः अस्थि कयाः उकी चाहिँ चैत्य दय्‌काच्वने चाहिँ आवश्यक मरु, हे शिष्यपिं। अले हानं चाहिँ जिं थःयु जीवनय् गुफाय् च्वनाः ध्यान याना, योग याना, गुरुं बियातःगु गुह्य मन्त्रयु चाहिँ अयु जक प्रतिपालन याना, जिगु चाहिँ अलग्ग जिं विहार धकाः मदय्‌का, गुम्बा धकाः मदय्‌का, गुम्बा विहार जूसा जकं अन थकालि गुरु धयु चाहिँ दइ। अले चाहिँ गुरु मरयावनला मेम्हेसित चाहिँ नियुक्ति यानाः उत्तराधिकारी तयेमाः। आः जिं अयु चाहिँ विहार नं मरु, गुम्बा नं मरु। अथे जुयाः चाहिँ जि मरये धुंकाः जिगु थासय् थ्व तयेगु धकाः चाहिँ उत्तराधिकारी अयु चाहिँ नियुक्ति यानाच्वने नं म्वाः। अथे जुयानिंतिं छिमिगु चाहिँ जिमित मुख्य चाहिँ सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ हित या, उपकार या, इमित नं छिमिसं चाहिँ उपदेश ब्यु, धर्मय् ति हला, उलि हे चाहिँ खः। अथे जुयाः चाहिँ जिगु चाहिँ अस्थि कयाः चाहिँ स्तूप दय्‌काच्वने नं म्वाः, बरु चाहिँ अयु सट्टा, अयु चाहिँ स्तूप दय्‌केगु सट्टा चाहिँ बरु चाहिँ छिमिसं चाहिँ चतुर्याम योग धयु चाहिँ या। अले चाहिँ हानं अभ्यासयु ध्वजाइत चाहिँ फहरय् या। दुनेंनिसें चाहिँ जितः चाहिँ प्रार्थना या। जिगु निर्वाण लिपा नं चाहिँ गुरुयु गुण लुमंकाः चाहिँ छिमिसं चाहिँ संस्मरण या। उलि हे चाहिँ दःसा गाः चाहिँ लिसः चाहिँ बिल। आः छिमित चाहिँ धायेमाःगु ला चाहिँ छु धाये? आः यक्व ला चाहिँ जि च्वनी मखुत। अथे जुयानिंतिं चाहिँ छिमिसं चाहिँ धर्म अभ्यास यायेबलय् हे शिष्यपिं सीकि, गुलिं गुलिं चाहिँ थय् धर्म दु, थय् ज्यात दु। पिने चाहिँ स्वयेबलय्, व्यवहारं च्वयेबलय् तसकं बांमलाःगु ज्या जुयाच्वनी। बांमलाःगु, खराब हो। मेपिन्सं गिजय् याइगु, हेला याइगु, थय् नं ज्या ला, अय् नं ज्या याः ला, धिक्कार धकाः गिजय् याइगु जुइ। तर व ज्या यानाः यक्व हे मनूत जुइमाः, मेपिन्त उद्धार जुइगु, भिनिगु, उयो जीवन चाहिँ भिनिगु, वं चाहिँ धर्मचक्षु उत्पत्ति याइगु जुल धाःसा अय् ज्या याये ज्यू। अय् ज्यायात छिमिसं महत्त्व बीमाः, अय् चाहिँ ज्या याये ज्यू। यदि हानं चाहिँ तसकं चाहिँ बांलाःगु ज्या, हला, तसकं बांलाः, समाजं नां काइगु, व्यवहारं प्रशंसा यानातःगु, तारिफ यानातःगु ज्यात चाहिँ जुयाच्वनी। तर उकिं यानाः चाहिँ मेपिं मनूतय्त अहित जुइगु, खराब जुइगु, झन चाहिँ धर्म यानाच्वंगु चाहिँ धर्म याये मंमदइगु, अय् चाहिँ जुल धाःसा उइत याये मज्यू। छिमिसं चाहिँ थ्व चाहिँ सीकि। उकिं थःयो चाहिँ प्राणय् चाहिँ वंसां नं पाप कर्म याये मते। अय् चाहिँ सीकि। अले झीयो महायान चाहिँ धर्मय् अभ्यास यायेबलय् न्ह्याबलें चाहिँ करुणा चित्त माः। सत्त्व प्राणीपिं, दुःखीपिं प्राणीपिं लुमंकी। साराका चाहिँ सारा थ्व संसारय्, थ्व दुःखमय संसारयो भुमरी अल्झय् जुयाः चाहिँ तं क्यनाः चाहिँ दुःख सियाच्वंपिं दु। इमित चाहिँ जिं अथें त्वःता वने मज्यू। इमित नं चाहिँ धर्म उपदेश चाहिँ न्यंकाः कनाः थ्व दुःखमय भुमरी चाहिँ तरे यानाः संसार चक्रं चाहिँ निर्वाणं चाहिँ तरे याये मानि धकाः करुणा चित्त तयाः बोधिचित्त उत्पाद यानाः जक ज्या या। बोधिचित्त उत्पाद मयासें गुरुं बियातःगु गुह्य उपदेश चाहिँ पालन यानाया मतलब मरु। गथे ले धाल धाःसा तसकं चाहिँ बांलाःगु चाहिँ अत्यन्त चाहिँ बांलाःगु सिंहासन, लुँयु सिंहासनय् आनन्द साथ, थाटका साथ चाहिँ च्वनाच्वंम्ह जुजुयात, हे जुजु, सिंहासनं क्वहां वयाः लँय् ब्वंपु वा धकाः चाहिँ धायेगु शब्द गुलि शोभा मरु खः, गुलि चाहिँ अवहेलना खः। बोधिचित्त व करुणा मरुगु मरुम्हय्‌सिनं व्यक्तिं गुरुं बियातःगु गुह्य अभ्यास, गुह्य मन्त्रयानयो अभ्यास उलि हे शोभा मरु, उलि हे ख्यला मरु। उकिं चाहिँ छिमिसं चाहिँ अय् खँ सीकाः बोधिचित्त करुणायात चाहिँ गुबलें त्वःते मते। संसारय् च्वंपिं फुक्क हे प्राणीपिन्त उद्धार याये मानि, तरे याये मानि, दुःखयो भुमरिं चाहिँ इमित चाहिँ उत्तरे याये मानि, इमित चाहिँ चतु आर्य सत्य आर्य अष्टाङ्गिक मार्गयो मार्गय् चाहिँ तये मानि, शील समाधि प्रज्ञायो चाहिँ विषयलय् निपुण याये मानि, शून्यता ज्ञानयो चाहिँ इमित नं थुइका बी मानि, बोध याना बी मानि, अय् मतिइ ति। हला, अथे यानाः चाहिँ या। उकिं न्ह्याथें चाहिँ जूसां समाजय् गन गन थासय् लज्जा जुइमाःगु अय् चाहिँ ज्या याये मते। यद्यपि भतिचा खराबय् च्वंसां ज्या यानाः मेपिन्त हित जुइगु खःसा अय् याये ज्यू। अय् यायेबलय् चाहिँ छिमि शास्त्र प्रमाणय् गनं गनं शास्त्रीय विपरीत थें चाहिँ च्वनी यः, तर मेपिन्त हित जुइबलय् अय् चाहिँ दोष मरु, शास्त्रीय चाहिँ विरुद्ध वनाच्वंगु मखु धकाः चाहिँ छिमिसं चाहिँ सीकि। अथे यानाः चाहिँ छिमिसं चाहिँ पालन या। थ्व हे जिगु चाहिँ अन्तिम अन्तिमयो चाहिँ उपदेश खः धकाः द्रिने नाग आकारयो चाहिँ फन्नाया चाहिँ नापं च्वंगु गुफाय् च्वनाः अन बिनाच्वंपिं सकलें शिष्यपिन्त मिलारेपा गुरुं थुगु उपदेश बियाबियात। अले वसपोलं अन न्यना च्वनाच्वंपिं सकल चाहिँ सत्त्व प्राणीपिं, सकल उपासक उपासिकापिं, भिक्षुपिं, शिष्यपिनि दुने नुगलय् थ्यंक दुहां वनेमा धकाः हानं काव्यात्मक कविता म्येया रूपय् हानं चाहिँ उपदेश चाहिँ वसपोलं बियाबियात। हे गुरु मार्पा ल्होत्सा वा, छपिनि चाहिँ चरण कमलय् चाहिँ जिं भ्वपुयाच्वना। थन चाहिँ फुक्कं मुनाच्वंपिं जि शिष्यपिं खः। जिगु चाहिँ अन्तिम उपदेश, अन्तिम इच्छायात चाहिँ म्ये हालाः न्यंके त्यना, छिमिसं चाहिँ न्यनाच्वँ। हे भिक्षुपिं, हे शिष्यपिं, थ्व चाहिँ जन्मय् न्ह्यागु हे चाहिँ जूसां नं छिमिसं थज्याःगु प्रकारया ज्या या, स्वपरहितया ज्या या। थःत नं हित जुइगु, कतःपिन्त नं हित जुइगु। थःत जक हित जुइगु, अय् चाहिँ यायेगु मतिइ तये मते। अले जक चाहिँ जिं धाःगु अनुसार चाहिँ छिपिं वने फइ। उकिं थःयु कतःयु हित जुइगु, अय् चाहिँ ज्या या। अले चाहिँ गुरु चाहिँ नालेबलय्, गुरु चाहिँ सेवन यायेबलय् व गुरु च्वंनिसें क्वहां वयाच्वंम्ह, तनन्त वं वइत उपदेश क्वहां वयाच्वंम्ह अटुट परम्पराया गुरु जुइकेमाः। यदि चाहिँ थःम्हं चाहिँ संगत यानाम्ह गुरु अटुट परम्परायाम्ह चाहिँ मजुल धकाः चाहिँ धाल धाःसा व गुरुयाके अनेक उपदेश जक कयां छु याये, उपदेशया प्रयोजन हे मरु, फाइदा हे मरु। यदि हानं थःयो चाहिँ चित्तयो सन्तान प्रवाह धाराय् धर्मयो भ्याभ्रि चाय् चाहिँ मिसे जू मरु धकाः चाहिँ धाल धाःसा अय्‌म्हय्‌सिनं चाहिँ तन्त्र अभ्यास याये सयां छु लाभ जुइ? यदि अष्टलोक धर्म न्ह्याइपुथाय् चाहिँ जुइगु, छुं प्राप्त जुइथाय् जक जुइगु, थःत जस बीथाय् जक जुइगु, थःयो यश कीर्ति नां तयेथाय् जक चाहिँ जुइगु, अयो चाहिँ त्वःते हे मफु, अन जक चाहिँ ब्वाँय् जुल धकाः चाहिँ धाल धाःसा गुरुयो चाहिँ बियातःगु उपदेशयात चिन्तन मनन यानाः चाहिँ छु फाइदा? हानं चाहिँ काय वाक चित्तयात चाहिँ थःम्हं दमन याये मफु, नियन्त्रणय् चाहिँ तये मफु धाल धाःसा अनेक प्रकारयो चाहिँ कर्मकाण्ड जक यानाः चाहिँ छु मतलब? थःके गुबलें गुबलें चाहिँ अत्यन्तय् चाहिँ तं पिहां वये यः। व तंयात चाहिँ बसय् तयेत उकी ठ्याक्क विपरीतयो चाहिँ ज्या प्रतिपक्ष प्रयोग यानाः चाहिँ तंयात चाहिँ बसय् तये मफु धाल धाःसा अज्याःम्हय्‌सिनं सहनशीलता क्षान्ति पारमिताया अभ्यास यानाः चाहिँ छु फाइदा? मेपिन्त चाहिँ बदला कायेगु भावना, राग, द्वेष, अयोत नं त्याके मफु धाल धाःसा गुरुपिन्त चाहिँ दक्षिणा जक छायेगु, कोसेली उपहार चाहिँ छायेगु, अयोया छु फाइदा? थःयो आत्मस्नेह, थःत शरीर, झी थःत जक चाहिँ माया यायेगु आत्मस्नेह चाहिँ भाव त्वःते मफु धाल धाःसा मेपिन्त चाहिँ दान जक बियां चाहिँ उकी चाहिँ छु लाभ जुइ? संसारय् च्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिन्त थः मांबौ थें खः धकाः भाःपियाः करुणा तये मफुसा धाल धाःसा वं चाहिँ विहारय् चाहिँ च्वनाः चाहिँ विहार चले यानागुया चाहिँ छु फाइदा? चित्तयो चाहिँ शुद्ध आभास चाहिँ झीत उत्पत्ति हे मजुल धाल धाःसा अय्‌म्हय्‌सिनं चाहिँ चैत्य जक दय्‌कां छु फाइदा? यदि चाहिँ सुनानं चाहिँ जितः दुनुगलंनिसें प्रार्थना याये मफु धाल धाःसा जि चाहिँ निर्वाण जुयावने धुंकाः चाहिँ दँय्‌दसं निर्वाण जू धकाः चाहिँ लुमंकां छु हे फाइदा? गुह्य उपदेशयात थःयो नुगलय् बांलाक चाहिँ दुने थ्यंक चाहिँ तयाः ध्यान योग याये मफुत धाल धाःसा जिं बियातःगु चाहिँ उपदेश कयागु खः धकाः चाहिँ गुरुयात, गुरु चाहिँ मन्त धकाः चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् ख्वयां चाहिँ उकिया छु हे फाइदा? हानं चाहिँ गुरु चाहिँ दुबलय् गुरुया उपरय् श्रद्धा चाहिँ क्यने मफु, गुरुया माया याये मफु धाल धाःसा चाहिँ गुरु मदये धुंकाः चाहिँ अस्थि चाहिँ कयां उकिया चाहिँ छु हे फाइदा? यदि चाहिँ थःके वैरागी चित्त उत्पत्ति हे मजू धाल धाःसा त्यागी थें चाहिँ जुयाक्यनां चाहिँ छु हे फाइदा? न्ह्याबलें चाहिँ थःत जक महत्त्व बियाः, थःत जक महत्त्व बियाः, थःयो लागि जक ज्या यानाः मेपिनियो महत्त्व, मेपिनियो चाहिँ दुःखयात चाहिँ बुझे जुइ हे मफु धाल धाःसा खालि चाहिँ मेपिन्त दया मायायो खँ ल्हानाः म्हुतुं जक चाहिँ बांलाक चाहिँ न्ववाः, उकिया चाहिँ छु हे फाइदा? क्लेशयात चाहिँ निर्मूल याये मफु, नियन्त्रण याये मफु धाल धाःसा चाहिँ सेवा जक यानाः चाहिँ छु फाइदा? हानं चाहिँ गुरुं ब्यूगु उलिमछि उपदेशयात, ज्ञानयात धात्थें खः ला मखु ला धकाः प्रमाणिक रूपं चाहिँ झीसं ज्वने मफु धाल धाःसा आपालं शिष्य दुयाः चाहिँ जक दयां छु फाइदा? उकिं थ्व चाहिँ खँ थुइकाः हे शिष्यपिं, बेकारयो चाहिँ ज्यायात चाहिँ छिमिसं चाहिँ त्वःताब्यु। जिगु चाहिँ अन्तिमगु चाहिँ उपदेशयात चाहिँ छिमिसं न्यनाः बांलाक चाहिँ धर्म अभ्यास यानाच्वँ धकाः चाहिँ थ्व न्ववानाबीत अन्तिमयो अवस्थाय् तसकं बांलाक चाहिँ कविता दय्‌काः चाहिँ थुइका बिज्याःगु खँ अन च्वंपिं सकसियां चित्तय् छाप थें च्वंगु चाहिँ बसय् जुल। अले गुरुया रोग झन झन च्यापय् जुयावल, झन झन च्यापय् जुयावल, अत्यन्त बिरामी जुल। अन हे चाहिँ द्रिन धयो चाहिँ थासय् उपदेश कं थासय् तुं छगू चाहिँ खाता दय्‌कातःगु दु। बुद्ध भगवान नं निर्वाण भूमि थ्यंबलय् खाता बिस्तरय् च्वना बिज्याः थें तुं गुरु मिलारेपा छगू खाताय् च्वनाच्वन। आः थन्थाय् लाक चाहिँ उइत चाहिँ बिख दु चाहिँ धौ बियाहःम्ह छागु फुवा खेसिया। आः ला तसकं हे मफुत थें च्वं मिलारेपा। आः ला चाहिँ खतम हे जुइन। आः ला मृत्यु जुइन। हला, आः जिं बियाव धकाः ला चाहिँ सी हे मस्यू। आः अथे जुयाः चाहिँ न्ह्याथे चाहिँ धा उखुन्हु चाहिँ भ्वय्‌थाय् नापलाःम्ह खः। मेपिं मनूतय्‌सं नं छ मस्यूम्ह जुलं हे चाहिँ थथे चाहिँ लासतय् मरय् तय्‌काः छकः नापलाः मवः धकाः चाहिँ धाइ। अथे जुयाः चाहिँ देखावटी रूपय् क्यनेत चाहिँ जूसां नं म्हं फु ला, म्हं मफु ला धकाः छकः छकः न्यं वनेमाल धकाः चाहिँ व छाःगु फुक्क चाहिँ केसय् झी चाहिँ झी थःगु जीवनय् म्हं मफुपिं स्वः वनी थें तुं आः छु ज्वनावने ला? मिलारेपायात का लाचकु चाहिँ ज्वनावने सुकु ला, थ्वँ भतिचा ज्वनावने धकाः नित चाहिँ ज्वनाः सञ्च बिसञ्च म्हं मफु चाहिँ धकाः चाहिँ मिलारेपायात स्वः वन। अन थाय् चाहिँ मिलारेपाया गुरु च्वनाबिज्याःथाय् न्ह्यःने थ्यन। थ्वँ व ला ज्वनाः चाहिँ स्वः वःम्ह छाःगु फुक्क केसयात मेपिन्सं नं थाय् त्वःताबिल। न्ह्यःने थ्यन। न्ह्यःने थ्यनाः, ओहो, छु यायेगु खला, छपिं थें चाहिँ जाःम्ह चाहिँ योगी, छु यायेगु चाहिँ रोगं चाहिँ तसकं चाहिँ दुःख बिल का। छु याये, सकसितं नं चाहिँ जुइगु। अपाय्‌धंम्ह चाहिँ योगी खः छपिं, छु याये, छपिन्त नं चाहिँ जुल गयो दुःख धकाः चाहिँ भतिचा चाहिँ, झी जूसा बाना याना अथे याना। छु यायेगु का, रोग ला चाहिँ लगे जुइ धुंकल। रोग ला चाहिँ लगे जुइ धुंकल, तसकं रोग, छु रोग चाहिँ जुइ ला, मेमेगु रोग जूसा जिं नं उपचार याये फु। योगी जु ग्व। छपिन्सं अपाय्‌धंम्ह मनू धाइ। आम रोग छपिं चाहिँ थः शिष्यपिन्त सरे याये मफु ला? व सरे याना ब्यूसा छपिं याउँसें चाहिँ च्वनीगु खः। यदि छपिन्सं रोग सरे हे याये फु धइ जूसा जितः नं सरे याःसां ज्यू खः। तर अवश्य छपिंके रोग सरे यायेगु क्षमता ला चाहिँ मरु जुइ। आः छु यायेगु का? छपिन्त मखुत हे जुल का धकाः चाहिँ नुगः मछिंकाः पह यानाः वं चाहिँ घिसें मिलारेप्पा गुरुयात थथे चाहिँ धाःबलय् मिलारेप्पा चाहिँ गुरु मुसुक्क चाहिँ न्हिलाः, खः घिसे, जितः चाहिँ जुइ हे मखु, जुइ हे म्वाःगु रोग चाहिँ खः। तर चाहिँ छु यायेगु? विडम्बना, जितः चाहिँ रोग चाहिँ जुल का। अय्‌सां नं जितः छप्तिया चाहिँ दुःख मरु घिसे। साधारण मनूतय्‌त रोग चाहिँ जुइबलय् गयो दुःख जुइ, योगीपिन्त चाहिँ अथे जुइबलय् धार्मिक योगीपिन्त उकिं चाहिँ दुःख बी मखु। थ्व रोगयात ला चाहिँ जिं ला धर्म अभ्यास यायेगु झीगु मौका का घिसे। सीकि। अथे जुयानिंतिं मिस्तय् चाहिँ छाय्‌पाः याइबलय् तिसायात गुलि महत्त्व बियु खः, व हे तिसा थें धकाः चाहिँ जिं रोगयात बिचाः याना। थ्व रोग ला चाहिँ जितः चाहिँ जू तसकं ल्वः घिसे धकाः चाहिँ म्ये दय्‌काः तुं अनेक चाहिँ पुलांहिगु रोगत, अनेक चाहिँ रोगत चाहिँ दु। थ्व योगीपिनि चाहिँ नाडी बिन्दु धइगु चाहिँ अय् चाहिँ दु। थ्व रोग ला चाहिँ जितः चाहिँ तिसा अलंकार थें तसकं ल्वः। अथे जुयाः चाहिँ जिं थ्व रोगयात चाहिँ स्वीकार यानाच्वना। अथे जुयाः चाहिँ बिना कारण मेपिं निर्दोषीपिं प्राणीपिन्त चाहिँ जिं रोग सरे यायेगु चाहिँ बिचाः मयाना। जिं हे चाहिँ थ्व रोग कयाच्वना धकाः चाहिँ धाःबलय् यो भतिचा लासा चाहिँ जिं धौ बियायो सीकल ला, जितः पाः यात ला धकाः चाहिँ भतिचा घिसे मनय् किरिक्क वन। अले अय्‌सां नं सुंक च्वना। थ्व चाहिँ रोग चाहिँ स्व छि छपिनियो पिशाचं जूसा चाहिँ उकियात नं झारफुकी याये ज्यू, मेगु नं चाहिँ झारफुकी याये ज्यू। छपिनि रोग ला भतिचा तःया च्वः, जिं नं चाहिँ धाये मफु हला। आम रोग छपिनि यदि सरे याये फःसा चाहिँ, हे गुरु मिलारेप्पा ला, छपिन्सं जितः सरे याःसां ज्यू धकाः चाहिँ धाःबलय् मखु घिसे, थ्व रोग छम्ह कुभावना चाहिँ दुम्ह व्यक्ति मनू, उइत उयो चाहिँ चित्तय् पिशाच रूपी कुभावना दुहां वंगु कारणं यानाः चाहिँ जितः थ्व रोग जूगु खः। छम्ह व्यक्तियो मनय् कुभावना चाहिँ रूपी पिशाच सरे जूगुलिं चाहिँ जितः चाहिँ थ्व रोगं ग्रस्त जूगु खः। अथे जुयाः चाहिँ थ्व रोगयात झारफुक यानाः चाहिँ लनी मखु। अनेक वैद्यकीय तसकं सःस्यूपिं वैद्य ब्वना हल धाःसां नं चाहिँ लनी मखु। जिं मेपिन्त चाहिँ सरे यायेगु नं चाहिँ बिचाः मयाना। जिं सरे याये फु हे घिसे, मेपिन्त शिष्यपिन्त चाहिँ बी फु, छन्त नं बी फु। छाय् म्वाःसां म्वाःसां निर्दोषपिन्त बियो, जिं सरे याये बिचाः मयाना। घिसे मनं मनं मुसुक न्हिला, सारे यायेगु चाहिँ क्षमता दु हे मखु, मेपिन्त चाहिँ क्यने थें बाना जक याःगु का। मखु गुरु, छपिन्सं चाहिँ सारे याये फुसा जितः सारे याना बिज्याहुँ या। जिं चाहिँ आम काये फु, जिं रोग चाहिँ काये फु, जिं चाहिँ सह याये फु। मखु केसे, अत्यन्त हे थाकु। थ्व रोग जिं जुयाः जक चाहिँ सह याये फु खः। छ ला छन्त बीबलय् ला छं चाहिँ पलख जक हे सह याये फइ। मखु गुरु, मिलारेपा जितः बिया बिज्याहुँ का, जिं छकः चाहिँ स्वये स्वये का। रोग ला चाहिँ सारे याये फु मखु। अथें चाहिँ बाना दय्‌कूगु धकाः चाहिँ धाल थें। अले कर कर यासें नि का। केसे, आः छं जितः चाहिँ कर यात, जिं धाये धुन, जिं चाहिँ रोग चाहिँ जिं सारे याये फु। अनेक शिष्यपिन्त नं सारे याये फु, छन्त नं चाहिँ सारे याये फु। आः म्वाःक म्वाःकं चाहिँ छाय् सारे याये? का स्व, आः केसे, हुंकन चाहिँ च्वंगु खापा, न्ह्यःने तुं खापा दु, अन चाहिँ गुफाय् लिक्क सिंया खापा। का केसे, का जिगु रोग छकः चाहिँ हुं खापाय् छकः सारे याना स्वये। खापा गथे जुइ थें स्व नि धकाः चाहिँ धयाः मिलारेपां गुरु चाहिँ थःके प्रवेश जू चाहिँ रोगयात चाहिँ साला कयाः फुक्क रोग हुं खापाय्, सिंया खापाय् चाहिँ सारे याःबलय् ला खापाया, निर्जीवम्ह खापाया सह यानां सह याये मफयाः कराय्‌क कुरुक्क जुयाः वं चाहिँ वेदना, दुःख तसकं स्याःगु वेदना अनुभव याःगु मखु ला जुइ। वया चाहिँ खापा कराय् कुरुक्क जुयाः चाहिँ चुं चां दयाः चाहिँ अथे यानाः चाहिँ टुक्रा टुक्रा जुयाः खापा तःज्यात। मिलारेपा चाहिँ गुरुके छप्ति चाहिँ रोग मन्त, अत्यन्त हे तेज। न्हापा चाहिँ जस्ता कि तस्तै स्फूर्ति वल, फूर्ति वल। केसे चाहिँ वाक्कं अचम्म जुल, थ्व छु याः थ्व? छगू निगू चाहिँ ऋद्धि प्रातिहार्य चमत्कार दु का। अथे जुयाः चाहिँ गुरुं चाहिँ थ्व चाहिँ याना क्यं का। अय्‌सा गुरु, छपिंके ला रोग समर्थ हे दु का, मेपिन्त सारे याये। आः जितः छकः चाहिँ सारे याना ब्यूसा धकाः चाहिँ धाः। अय्‌सा सारे याये ला केसे, का छं चाहिँ जिगु चाहिँ पुरा रोग चाहिँ छं पचय् याये फइ हे मखु। का बच्छि जक का नि धकाः चाहिँ हानं खापाय् च्वंगु रोग चाहिँ साला कयाः बच्छि व केसेयात सारे याःबलय् ला छकलं व ला चाहिँ म्ह छम्ह व चुसे च्वनाः नवाये मफयाः व ला चाहिँ छुवा छुवा हाले मफयाः अनं तुं चाहिँ अचेतन जुयाः मूर्छा जुयाः चाहिँ वं ला चाहिँ नवाये वये मफुत, ताङराङ पुइक वन चाहिँ अन चाहिँ जुं वन। तसकं हे चाहिँ छटपट जुयाः चाहिँ ल्हाः सन तुति सन भ्वय् भ्वय् कनाः चाहिँ ताङराङ पुवन। हानं काचाकाचां सी ला सह याये मफयाः सी धकाः हानं उयो रोग फुक्क चाहिँ साला कयाः चाहिँ गुरुं थःयो शरीरय् तयल। खन केसे, छन्त ला चाहिँ जिगु रोगयो बच्छि बियातिनि। मिखाय् ख्वबि जाय्‌क तयाः केसें, गुरु, छपिं चाहिँ थुलि न्ह्याः, थुलि सः धकाः चाहिँ जिं मस्यू। जितः चाहिँ क्षमा यानाबिज्याहुँ, क्षमा यानाबिज्याहुँ। छपिं चाहिँ उलि धर्मात्मा, उलि योगी च्वय् लाः धकाः चाहिँ जिं थुइ मफुत। हे गुरु, बिना चाहिँ कारणय् चाहिँ छपिन्त चाहिँ जिं थ्व चाहिँ मखु मत्यःगु चाहिँ कर्म याये लात। छपिन्सं धयाबिज्याःगु सही खः। छम्ह व्यक्तिके कुभावना, अकुशल रूपी प्रेत पिशाच चाहिँ स्वचाःगुलिं छपिन्त रोग जू खः। हे गुरु, जितः चाहिँ क्षमा यानाबिज्याहुँ। जिगु चाहिँ छेँ, बुँ, हेरा, मोती, पन्ना व फुक्क हे चाहिँ छपिन्सं कयाबिज्याहुँ। जिगु पापयात शोधन यानाबिज्याहुँ। मिलारेपायाथाय् माफी फ्वन केसें। अत्यन्त हे खुसि जुयाः गुरुं फुक्क हे रोग साला कयाः केसे, जिगु चाहिँ जीवनय् जिं गुलें चाहिँ छेँयो आसक्ति तं मकया, बुँयो आसक्ति तं मकया, थःयो छेँ बुँ हे चाहिँ जिं मेपिन्त बिया, थःत प्राप्त जू छु छु आहारत नया, अथे यानाः चाहिँ जीवन चाहिँ जिं गुजर याना धाल धाःसा आः अन्तिम अवस्थाय् वयाः हानं चाहिँ जितः छंगु छेँ, छंगु बुँ माल ला? उकिं चाहिँ जितः अयो छुं हे जरुरत मरु, छंगु चाहिँ दान फुक्क छं हे ति धकाः चाहिँ धया। बरु चाहिँ हे केसे, न्ह्याथे चाहिँ थजु, छं चाहिँ तःधंगु चाहिँ अपराध पाप यात। छं चाहिँ आइन्दा थःयो प्राण हे वनीगु जूसां नं अयो चाहिँ घोर अपराध त याये मते। आः जिं छंगु चाहिँ पापयात शोधन याये फु ला, व जिं चाहिँ यानाबी ला, छन्त पाप चाहिँ न्हंकेगु चाहिँ नं उपाय जिं याये धकाः हानं मिलारेपां केसेयो कारणय् त्रिकाल बुद्धपिन्त चाहिँ वन्दना यानाः हानं चाहिँ वसपोलं म्ये हालाबीत। हे मार्पा गुरु, छपिनिगु चरण कमलय् दण्डवत याना। सारा चाहिँ प्राणीपिं, अनेक पाप यानातःपिं सकल प्राणीपिनिगु चाहिँ पाप शुद्ध चाहिँ जुयावनेमा। इमिसं यानातःगु फुक्क हे पाप जिं चाहिँ शुद्ध याना चाहिँ याये फयेमा। हे मार्पा गुरु, थ्व संसारय् थः चाहिँ जन्म जूम्ह मां बौयात हे चाहिँ अनेक चाहिँ घातक याना, स्याये पाले याना चाहिँ दुःख बिया अत्यन्त घोर अपराध याःपिं, मां बौयात चाहिँ नुगलय् स्याका वःपिं, हानं गुरुयात हे चाहिँ स्याना वःपिं, गुरुयात चाहिँ अवहेलना याना वःपिं, गुरुयात दोष तया वःपिं, तःधंगु पाप याःपिं, अयो फुक्क हे प्राणी उपरय् चाहिँ जिं करुणा तयाच्वना। इमिगु पाप नं चाहिँ जिं शोधन यायेत चाहिँ प्रयास याना। अथे जुयाः चाहिँ छिपिं सकलें चाहिँ न्ह्याबलें चाहिँ थयो पापीपिं, मभिंपिं पासापिंपाखें चाहिँ अलग जु, मभिंपिनिगु चाहिँ संगत याये चाहिँ मते। हे केशे, मेगु चाहिँ जन्मय् चाहिँ छ पुण्यवान चाहिँ जुइमा, भिंपिं मित्रपिनिगु चाहिँ विद्वानपिनिगु चाहिँ संगत याये फयेमा, पुण्ययात चाहिँ खतम याइगु चाहिँ थयो पाप विचार चाहिँ छंके चाहिँ गुबलें मवयेमा। अले सकल प्राणीपिन्सं बोधिचित्त उत्पत्ति यायेमा धकाः चाहिँ म्ये हाला न्यंकूबलय् व केशे तसकं खुसिं चाहिँ गदगद जुयाः चाहिँ, हे गुरु मिलारेपा, जिं भविष्यय् मेगु जन्मय् नं गु हालतय् चाहिँ थयो पाप कर्म याये म्वालेमा धकाः चाहिँ धयाः गुरुयाथाय् चाहिँ तसकं चाहिँ क्षमा फ्वन। आः गुरु, छपिन्सं चाहिँ जिं बियो चाहिँ दानत कयाः बिज्याये मखुत धाल। आः छपिनिगु चाहिँ छुके प्रयोग जुइ, छुके छ्यलेमाली कयाः बिज्याहुँ धाःबलय् मेपिं शिष्यपिं वयाः, का केशे म्वाल, छं बियो चाहिँ लुँ, हेरा, व मोती, छेँबुँ आदि लिपा चाहिँ गुरु निर्वाण जुइ धुंकाः गुरुया पुजाय् चाहिँ छ्यलेत चाहिँ तये धकाः चाहिँ धाल। अले अनं लिपा मिलारेपा गुरु, का जिगु चाहिँ छगू चाहिँ तसकं तःधंगु महत्त्वपूर्ण थन द्रिनय् चाहिँ ज्या जुल। थयो महापापीम्ह, खला, महापापी चाहिँ जुयाच्वंम्ह केशेयात नं चाहिँ जिं धर्मय् तये फत। उयो पाप नं शोधन याये फत। थ्व द्रिनय् च्वनायो चाहिँ छगू तःधंगु ज्या थ्व नं चाहिँ जुल। आः सीकि थ्व द्रिन धयो चाहिँ छगू गां तिनि, हला, गामय् निर्वाण जुयो धयो जुजुपिन्त चाहिँ झुप्रो चाय् चाहिँ, झुप्रो चाहिँ दय्कातःगु, सुयो चाहिँ दय्कातःगु छेँ चाय् निर्वाण जू अथवा इपिं चाहिँ अन चाहिँ मरया हुँ धाये थें खः, उकिं शोभा मरु। अथे जुयाः चाहिँ झीत निर्वाण जुइत छु अर धयो चाहिँ थासय् अन हे वनेमानि। अथे जुयाः चाहिँ हे शिष्यपिं, आः जि अन वनेत्यना, खला, छिपिं नं चाहिँ अन थ्यंकः वा धकाः चाहिँ धाल। अले सेभेन रेपा, इपिं चाहिँ रेपापिन्सं, गुरु, छपिं चाहिँ तसकं चाहिँ शरीरय् अत्यन्त दुर्बल जुइ धुंकल, रोगं चाहिँ तसकं चाहिँ छपिन्त चाहिँ थाके जुइ धुंकल। उकिं छु अर धयो चाहिँ थासय् ब्वनायंकेत गुरु छपिन्त पालकी व्यवस्था याये ला धकाः चाहिँ न्यंबलय्, हे शिष्यपिं, महायोगी धइपिन्त रोग धयो छुं हे मखु, मृत्यु नं छुं मखु। जि धर्मताली अन चाहिँ प्रवेश याये धुन। अथे जुयाः चाहिँ थ्व रोग ला चाहिँ छु ले धाःसा चाहिँ जितः रोग जुल धकाः चाहिँ थ्व जिं क्यना जक च्वनागु खः, अभिव्यक्ति जक बियाच्वनागु खः, थ्व धात्थें मखु। रोग जुल धकाः चाहिँ धात्थें चाहिँ सक्कली रोग चाहिँ बुद्ध भगवानपिन्त चाहिँ जुइ मखु। योगीपिन्त नं चाहिँ जुइ मखु। खालि चाहिँ मनूपिन्त चाहिँ बोध यायेत चाहिँ आः जि रोगी जुयाच्वना धकाः चाहिँ क्यने क्यनेगु खः। हला, न्हापा नं चाहिँ छकः छम्ह भिक्षु भगवान बुद्ध म्ह मफुत धकाः चाहिँ छु फ्वं वंबलय् विमलकीर्ति नरेश चाहिँ धइम्ह बोधिसत्व चाहिँ नापलाः। अले चाहिँ बोधिसत्वं न्वाना बियाः का छं चाहिँ तथागत मफुत धकाः चाहिँ छं चाहिँ थथे चाहिँ तथागतया लागि चाहिँ काःवल। तथागत धइगु चाहिँ गुलें बिरामी जुइ मखु, गुलें रोगी जुइ मखु धकाः चाहिँ धयाबियाः। उकिं थ्व चाहिँ योगीपिन्सं रोगी जुल धकाः चाहिँ क्यने जक क्यनेगु खः। आः जि छु अरय् चाहिँ वनेत्यना, अन जि निर्वाण जुइ, व नं क्यने जक क्यनेगु खः, मृत्यु जुयावन धकाः। उकिं चाहिँ थ्व निमित्त जक खः धकाः चाहिँ अथे जुयाः चाहिँ जि वने मफइ मखु। का म्वाल, आः चाहिँ शिष्यपिं सु बल्लाः ब्वाँय् वने फु, जि अन निर्वाण जुइगु थासय् चाहिँ छिमिसं मिलय् यानाच्वँ हुँ धकाः चाहिँ धाल। दे हस् धकाः चाहिँ छथ्वः शिष्यपिं ब्वाँय् वनाः गुरुस्यां चाहिँ न्ह्यवः चाहिँ ब्वाँय् वनाः चाहिँ अन निर्वाण जुइत चाहिँ माःगु चाहिँ बिस्तर थाय् चाहिँ छुअरया चाहिँ गुफाय् मिलय् याः वन। अले आः थन थाय् लाक चाहिँ हानं छगू वसपोलं प्रातिहार्य क्यनाबीत। आः इपिं शिष्य चाहिँ गुरुपिं स्वयाः चाहिँ न्ह्यः वनाः चाहिँ अन मिलय् याः वन। तर चाहिँ मिलारेपा गुरुया चाहिँ शरीर ला न्ह्यः हे चाहिँ वसपोल छुवःरय् चाहिँ अन वनेमाः, अन थासय् थ्यनाच्वने धुंकल। ला इपिं स्वयाः पहिले हे थ्यने धुंकल। अले हानं वसपोलया छगू शरीर रूप जुयाः अले लिपा ब्वाँय् वने मफुपिं बुराबुरापिं मेपिं शिष्य दुपिं दु। इपिं लिसे छुवःर वनाच्वंगु पति अयो शरीर नं चाहिँ वसपोलं निर्माण यानाबीत, अयो निर्माण यायेगु शक्ति नं दइगु। अले चाहिँ अन च्वंपिं ब्वाँय् वने मफुपिं शिष्यपिं म्हं मफुम्ह चाहिँ गुरु निर्वाण जुइत झीपिं लिसे वयाच्वंगु दु धकाः चाहिँ इमि मतिइ। अले छुवःरय् चाहिँ अन चाहिँ शिष्यपिं थ्यंपिं ला, ए, गुरु चाहिँ थःयो निर्वाण भूमि थाय् मिलय् यायेत जिमित चाहिँ वनाच्वन, थः हे पहिले थ्यंकाच्वन खनी धकाः चाहिँ छथ्वः चाहिँ अन निम्ह जुल। अले हानं चाहिँ गुरुयो चाहिँ मेगु छगू रूप नं खनेदत। अन चाहिँ छु लय् धाःसा रेक्पा दुन्चंग धयो चाहिँ छगू थाय् दु, छगू चाहिँ ल्वहं दु। अन चाहिँ नं म्हं मफुम्ह चाहिँ रूप, व हे तुं रूप चाहिँ कयाः अनयो चाहिँ ल्वहँतय् ग्वतलाच्वन। अले अन नं चाहिँ च्याम्ह निम्ह शिष्यं नं गुरुइत तुति तीकाः म्हय् भुइकाः वासः यानाच्वन। स्वंगू रूप। हानं चाहिँ छगू रूप मेथाय् चाहिँ, हानं मेथासय् नं चाहिँ वसपोल चाहिँ प्रकट जुयाः छगू रूप कयाः चाहिँ फुक्कसित चाहिँ धर्मदेशना चाहिँ बियाच्वं। थुकथं चाहिँ प्यंगू रूप क्यनाबीत। अले शिष्यपिनि चाहिँ मस्यूपिनि धात्थें रूप ला चाहिँ पहिला चाहिँ अन छुवःरय् ब्वाँय् वंपिं गुरु ला चाहिँ धात्थें थन दु का धकाः चाहिँ गुलिस्यां अन बिचारं। अले वृद्धपिनि शिष्यपिं गुरु ला चाहिँ झीपिं लिसे ल्यूल्यू वयाच्वंगु दु, गुरु ला थन दु धकाः बिचारं। तेस्रोपिनि गुरु ला चाहिँ थन चाहिँ ल्वहँतय् ग्वतलाः चाहिँ च्वन, जिमिसं सेवा सुश्रुषा यानाच्वन, व बिचारं। मेगु छथ्वः चाहिँ शिष्यपिनि ला चाहिँ गुरु ला चाहिँ जिमित उपदेश बिया बियाच्वं। अथे जुयाः चाहिँ लिपा चाहिँ अले चाहिँ बिस्तारं ठ्याक्क चाहिँ गुरुयो चाहिँ सक्कली रूप छुवःरय् चाहिँ थ्यन। अन चाहिँ निर्वाण भूमि चाहिँ, अन चाहिँ निर्वाण भूमि चाहिँ थ्यनियो बिस्तर खातय् चाहिँ ग्वतलाच्वंबलय् अले सकलें चाहिँ शिष्यपिं आश्चर्य चाया। गुरु, झीपिं ला चाहिँ तसकं हे आश्चर्य जुल। छाय्, छु जुल? झीपिं चाहिँ थ्यने न्ह्यः हे चाहिँ छपिं चाहिँ थन द्यनाच्वन। जिमिसं व रूप खना। छथ्वः मनूतय्सं चाहिँ शिष्यपिन्सं छपिं ल्यूल्यू बियाच्वंगु खंकल। छथ्वःसिनं गुरु उपदेश बिया बियाच्वंगु खंकल। छथ्वः चाहिँ अन चाहिँ ल्वहँतय् ग्वतुला चाहिँ च्वंगु खंकल। थ्व छु जुल ले धाःबलय् खः, थ्व छिमित चाहिँ जिमिसं, जिं चाहिँ प्रातिहार्य क्यनु। थ्व चाहिँ ला प्रातिहार्य क्यनु। आः धात्थें चाहिँ जिं रोग दु मखु, रोग दु धकाः चाहिँ छिमित चाहिँ क्यंजक क्यनु खः। आः अन चाहिँ छुवःरय् चाहिँ ढिचे धाःगु चाहिँ गुफाय् अन चाहिँ जिं अन चाहिँ छु लय् धाल धाःसा निर्वाण जुल धकाः चाहिँ क्यंजक क्यन्यु खः धकाः चाहिँ धयाबिल। आः निर्वाण घडी थ्यन। अले चाहिँ थ्यंसेंलि अले रेपा याङजोङ धइम्ह, सेवन रेपा धइम्ह, इमिसं चाहिँ सिक, अय्सा गुरु, आः छपिं निर्वाणय् विजयी नं जुइ। झीपिं चाहिँ शिष्यपिन्सं छपिन्त निर्वाण भूमि चाहिँ बिज्याइबलय् गुखेपाखे छु दिशा स्वयाः चाहिँ अध्येषणा यायेगु? अले छु दिशा स्वयाः प्रार्थना यायेगु? अले छपिन्सं चाहिँ थन निर्वाण क्वचाय्काः चाहिँ छपिं छु क्षेत्रय् बिज्यायेगु, छु भूमिइ बिज्यायेगु, छु बुद्धथाय् चाहिँ बिज्यायेगु, दया तयाः चाहिँ जिमित चाहिँ धयाबिज्याहुँ। अले न्हाचः चाहिँ हानं चाहिँ छपिन्सं जिमित धायेमाःगु छकू खँ दनि धाःगु, व नं धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय्, हे शिष्यपिं, आः जि निर्वाण जुइगु अवस्थाय् छिमि थ्व हे दिशा स्वयाः चाहिँ जितः अध्येषणा यायेमाः धइगु मदु। छिमि चाहिँ छु दिशा स्वयाः चाहिँ अध्येषणा याये मं दु, व स्वयाः चाहिँ अध्येषणा या। गन स्वयाः चाहिँ छिमि प्रार्थना याये मं दु, अन स्वयाः हे प्रार्थना या। आः जि चाहिँ थन निर्वाण भूमि चाहिँ वने धुंकाः क्वचाय्काः अक्षोभ्य बुद्ध बास यानाच्वंगु अभिरति भुवनय् अन चाहिँ जि वनेत्यना। आः छिमित चाहिँ धायेमानिगु खँ धकाः चाहिँ धयागु छु लय् धाल धाःसा, आः जिगु चाहिँ फुक्क हे चाहिँ ज्या क्वचाये धुंकल। आः धायेमानिगु लास्टय् ल्यं धयागु चाहिँ खँ, आः झी चाहिँ अग्र अग्रपिं, तसकं धुरन्धरपिं, प्रतिभाशालीपिं शिष्यपिन्त जिं छगू छगू चिं बीत्यना। अथे जुयानिंतिं का शिष्यपिं छिमि लुमंकी, जिं चाहिँ जीवनय् उखें थुखें भिक्षा काः वनेत उखें थुखें वनेबलय् शरीर दुर्बल जुयाः चाहिँ तुतां छपु चाहिँ न्ह्याबलें चाहिँ ज्वन्यु। थ्व पंयु चाहिँ तुतां शरीर धेरै छु। अथे जुयाः चाहिँ जिं छ्यला वनागु चाहिँ थ्व तुतां, अले चाहिँ जिं फिनातयागु चाहिँ थ्व वसः, थ्व त जि चाहिँ शिष्य रेचुङपायात बीगु। खला रेचुङपा थन मथ्यंनि, थ्यंकः वइ जुइ। आः ला व यक्व हे तापाः नि। अय्‌सां थ्यंकः वइ। व वल धाःसा थ्व तुतां छगू व जिगु चाहिँ वसः, उइत चाहिँ लःल्हाः। वं प्राणायामया चाहिँ अभ्यास याइबलय् उइत चाहिँ थ्व ख्यले दइ। आः जितः चाहिँ जि मार्पा गुरुं चाहिँ बिया बिज्याःगु, जिगु चाहिँ थ्व चाहिँ मार्पा गुरुं बिया बिज्याःगु मैत्री गुरुया चाहिँ तपुलि धाःगु व थ्व चाहिँ अगुरु चाहिँ सिंया चाहिँ दण्ड, थ्व चाहिँ जि शिष्य गम्पोपायात बीगु का। लुमंकी, उइ अभ्यास यायेबलय् थ्व ख्यले दइ। हे शिवा भद्रेपा का, थ्व चाहिँ सिंया चाहिँ पात्र छ, छन्त चाहिँ जुल, छं अभ्यास यायेबलय् नापं चाहिँ तयाति का। याङजङ चाहिँ रेपा, छन्त चाहिँ थ्व मनूया खप्परया चाहिँ कपाल चाहिँ छन्त चाहिँ जुल का। सेवन रेपा, छन्त चाहिँ थ्व चाहिँ ल्वहंत छगः व इस्पात चाहिँ छन्त चाहिँ जुल। अले चाहिँ थ्व क्वँय्‌या पुजा थल छ चाहिँ डिगोम रेपा छं ति। अले मेपिं नं चाहिँ तसकं बांलाःपिं शिष्यपिन्त चाहिँ थ्व सुतिया चाहिँ कापः छकू छकू चाहिँ टुक्रा चाहिँ ब्यु। थ्व छुं सम्पत्ति ला मखु, अय्‌सां नं गुरुया चिं, छिमि चाहिँ अभ्यास यायेबलय् गुरुया चाहिँ चिं न्ह्यःने तयाः लुमंकाः छिमिसं चाहिँ अभ्यास या। आः हानं चाहिँ छगू खँ धायेमानि छिमित, का स्व, आः चाहिँ जिगु चाहिँ निर्वाण जूगु शरीर छिमिसं उनाछ्वइ। उनाछ्वये धुंकाः, भस्म जुइ धुंकाः, अन चाहिँ भुतू दय्‌कूगु चाहिँ क्वय् जिं जिन्दगीभर अथक प्रयास यानाः मुंकातःगु लुँ छपः लुया वइ। अले अन कापतं चाहिँ प्वःचिनातःगु मेगु चाहिँ जिं चाहिँ च्वयातयागु इच्छापत्र थथे या अथे या धकाः चाहिँ तयातयागु नं लुया वइ। अले छिमिसं चाहिँ व लुँप्वः चाहिँ माला कयाः जिं चाहिँ व पत्रय् गथे च्वयातल व अनुसार चाहिँ छिमिसं चाहिँ इना कायेगु या धकाः चाहिँ धया का। आः जिं छिमित धायेमाःगु फुक्क हे चाहिँ सिधल, यायेमाःगु फुक्क हे चाहिँ सिधल। आः छिमिसं चाहिँ धायेधुन अभ्यास यायेगु चाहिँ झ्वलय् छिमिसं सीकि। अष्टलोक धर्मय् चाहिँ गुबलें चाहिँ छिमि मन पतन याये मते। अष्टलोक धर्मयात हाकुतिना वांछ्वः ला। गुलिं गुलिं चाहिँ मनूत दु, अथे धर्मया चाहिँ छकू निकू न्यनातःगु दइ, स्वयाच्वंगु दइ, थःत धर्मात्मा मनू धकाः चाहिँ बिचाः यानातःगु दइ। अले चाहिँ जीवनय् चाहिँ अनेक किसिमय् थःके दुगु चाहिँ दान याना जुइ, मू वंगु नं दान याइ, मू मवंगु नं दान याइ। अले इमिके चाहिँ अष्टलोक धर्मय् मन चाहिँ तःखिनाच्वंगु जुयाः उलिमछि जिं दान याये धुन, उयो बदलाय् चाहिँ वसियां चाहिँ डबल, टेबल चाहिँ कमाय् यायेगु बिचारं हानं चाहिँ अयो मतिइ तयाः छु याःसा चाहिँ कमाय् जुइ धकाः चाहिँ अयोलि ब्वाँय् जुइ दु। व चाहिँ इमिगु चाहिँ व्यापार थें जाःगु चाहिँ मनसाय चित्त चाहिँ जुल। अले चाहिँ अयो ज्या यानंलिं चाहिँ धर्मपालपिं चाहिँ खिन्न जुया चाहिँ जुया उइत पाप नं तुं लाइ धकाः चाहिँ वं चाहिँ बिचाः याइ मखु। हानं चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ मनूतय्‌पाखें मान सम्मान काये धकाः चाहिँ गुलिं चाहिँ मान सम्मानया लोभय् लानाः चाहिँ बांबांलाःगु ज्या याइपिं नं चाहिँ दु। अले मान सम्मानया तृष्णायात वं त्याग याये फइ मखु। अथे जुयाः चाहिँ मान सम्मान कायेत लागि उखें थुखें चाहिँ ब्वाँय् जुया चाहिँ थुइत अष्टलोक धर्म धकाः चाहिँ धाइ। धर्मात्मा जुयाः नं चाहिँ उके ततःघेन्यु धयो भोजनय् बिख ल्वाकः छ्यानाः नयेगु सरह हे खः। उकिं चाहिँ अयो अष्टलोक धर्मयात चाहिँ छिमिसं चट्ट हे चाहिँ त्वःता छ्वः। उकिं मेपिन्त चाहिँ न्ह्याबलें मेपिन्त हित याये, स्वार्थी मरुगु अयो चाहिँ छिमिसं चाहिँ अभ्यास या। ला न्ह्याबलें चाहिँ मेपिनिगु चाहिँ कल्याण जुइगु अयो चाहिँ जगय् चाहिँ छिमिसं चाहिँ बिचाः या, थःगु स्वार्थ धकाः चाहिँ तये मते धकाः चाहिँ धाःबलय् उके मध्ये निम्ह स्वम्ह शिष्यं, भो गुरु, न्हाचः छपिन्सं चाहिँ धया बिया थें तुं थ्व अष्टलोक धर्म, अष्टलोक धर्मया चाहिँ उके चाहिँ दुहां वनाः हे सुं प्राणीपिन्त हित जुइगु, इमिसं नं धर्म उपदेश न्यनीगु, इमित नं चाहिँ धर्म थुइके फइगु जुल धाःसा अष्टलोक धर्मय् चाहिँ झी दुहां वनाः चाहिँ अथे यानाः उपदेश याये ज्यू ला धकाः चाहिँ न्यंबलय् आः थ्व शिष्यपिं छिमिसं सीकि, अष्टलोक धर्म धइगु हे गय् धाल धाःसा कस्थि थें जाःगु। थुके पलाः चाहिँ तसकं होश यानाः चाहिँ तयेमाः। भुजिं कस्थि चाहिँ प्यपुनी थें च्वत्त हे प्यपुनी, थुकें पिहां वये चाहिँ सिक्क हे थाकु। चुलु थाय्, दय्‌यौ थाय्, तसकं होश याये फु, होश याये माःगु थाय्। उकिं अत्यन्तै वैराग्य पूर्ण रूपं त्याग भावना वये धुंकूम्हय्‌सिनं जक थुके जुइ सइ, अन्यथा फइ मखु। लाभ हे बांलाक काये मसःम्हय्‌सिनं सुं मनू चुइकः हःम्हय्‌सित बचय् याः वना, बचय् याः वने धकाः चाहिँ धायेबलय् गथे जुइ? मसःला व नापं चुइकाच्वने माली। थः हे कां मिखां मखं, मेपिं चाहिँ मिखां मखंपिं वनाच्वन, इमित लँ क्यं वने धकाः चाहिँ धयां जी ला? उकिं चाहिँ थुके चाहिँ सिक्क हे होश यायेमाः, थःम्हं मफय्कं अथे याये मज्यू। बरु चाहिँ छु ले धाल धाःसा सत्त्वपिन्त चाहिँ हित यायेत हथाय् चाये म्वाः, हला, स्वार्थय् चाहिँ चिपलय् मजुइक अथे यानाः चाहिँ छिमिसं चाहिँ अभ्यास या। न्ह्याबलें चाहिँ थः क्वय् च्वनाः नम्र जुयाः चाहिँ ज्या या। अहंकार धइगु चाहिँ मदय्कि। थःत अभ्यास यायेबलय् थःत चाहिँ म्हय् पुन्यु हे मगाःसा जि थें तुं चाहिँ झुत्रझात्र चाहिँ कपाः छकू निकू दःसां उकिं जक भुनासां या। बांलाक नये मखंसां नं छपय् छसा छु प्राप्त जुल, अयो प्राप्त जूसां नं व अनुसार चाहिँ छिमिसं चाहिँ ज्या या धकाः चाहिँ धया। हानं लास्ट उपदेश सित। हे शिष्यपिं, मार्पा गुरु, छपिनिगु चरण कमलय् दण्डवत। हे शिष्यपिं, छिमिसं चाहिँ लुमंकि, धर्म अभ्यास यायेगुलिइ अत्यन्त धुरन्धर प्रतिभाशाली गुरुइत आश्रय मकासे, शरण मकासे, भय मकासे, खालि भक्ति व आदर जक चाहिँ क्यनीम्हय्सिनं थःगु जीवनय् सफल याये फइ मखु। गुरुके गम्भीर गुह्य अभिषेक मकासे तन्त्र प्रयोग यात धाःसा व मनू बन्धनय् जक हे लाइ। तन्त्र पिटकयात साक्षी मतसे ज्या यात धाःसा फुक्क चाहिँ न्ह्यागु हे पुजाआजा याःसां, कर्मकाण्ड याःसां नं चाहिँ उकिया चाहिँ अर्थ दइ मखु, ख्यले दइ मखु। क्लेशय् थःके वये धुंकूगु राग, द्वेष, मोह, मान, ईर्ष्या, विचिकित्सा आदि बांलाक चाहिँ दमन याये मफुत धाल धाःसा बांबांलाःगु उपदेश नं उइत चाहिँ ख्यले दइ मखु। गुह्य उपाय, गुह्य मन्त्र, उकिया चाहिँ मार्ग चाहिँ बिना न्ह्याक्व हे मेहनत याःसां नं उकिया फल कमजोर हे चाहिँ जुयाच्वनी। यक्व चाहिँ पुण्य सम्भार ममुंकुसे थःगु स्वार्थया लागि थः जक जीके, थः जक नये, थः जक त्वने धकाः चाहिँ ज्या यात धाःसा नं व मनू चाहिँ भव संसारय् जक हे ततःमत क्यनी, व चाहिँ उत्रे जुइ फइ मखु। थःम्हं चाहिँ कमाय् याःगु फुक्क चाहिँ धर्म मेपिनिगु लागि चाहिँ त्याग याये मफुसा न्ह्याक्व हे ध्यान च्वंसां नं उइत फल प्राप्त जुइ मखु। थःके न्ह्याक्व हे चाहिँ दःसां, यक्व हे चाहिँ दःसां नं सन्तुष्ट मजूम्ह मनू थःगु चाहिँ सम्पत्ति मेपिन्सं खोसे याःगु, लुटे याःगु चाहिँ वं खंकाच्वनेमाली। उकिं हे शिष्यपिं, याकनं हे, याकनं हे अःपुक मेहनत यानाः सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त याये, बुद्धत्व प्राप्त याये धइगु हे थ्व वज्रयानया गुह्य मार्ग खः। उकिया लँपुइ जुइ फत धाःसा याकनं हे बुद्धत्व प्राप्त याये फइ। शून्यता धकाः धइगु चाहिँ थुइके फत धाल धाःसा सारा प्राणी उपरे करुणा उत्पत्ति जुइ। करुणा धइगु चाहिँ उत्पत्ति जुल ला थः व कतः धइगु चाहिँ फरक चाहिँ दइ मखु, भेद दइ मखु। थः व कतः धइगु चाहिँ भेद मन्त ला संसारय् च्वंपिं फुक्क हे प्राणीपिन्त समान रूपं पक्षपात रहित यानाः चाहिँ इमित चाहिँ उद्धार याये फइ। सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ उद्धार यानाः चाहिँ अथे याये फत ला व याःम्हं चाहिँ जितः नापलाये फइ। भगवान बुद्धं नं सुथं धर्मयात खनी, जितः खनी धाःथें जितः नापलाये फइ। अले चाहिँ जितः नापलाये फत ला ठ्याक्क चाहिँ वं नं चाहिँ बुद्धत्व प्राप्ति धकाः चाहिँ म्ये हालां तुं चाहिँ उपदेश चाहिँ बियाबिज्यात। आः जि निर्वाण भूमि वनेगु चाहिँ पक्का जुल। ए शिष्यपिं, ख्वये मते, विलाप याये मते। अवश्य संसारय् उत्पत्ति जूगु चाहिँ फुक्क हे वस्तु छन्हु दिनय् अवश्य हे मदयावनी। उलि चाहिँ धाल। धयाः चाहिँ वसपोल भगवान बुद्ध थें तुं निर्वाण भूमि लास्टय् चाहिँ थःत चाहिँ समाधि तया बिज्याः थें तुं मिलारेपा गुरु समाधि चाहिँ च्वना बिज्यात। वसपोलत दय्कातःगु खाताय् समाधि चाहिँ च्वना बिज्यात। 84 दँया उमेर, अले तिबेटनतय् चाहिँ इमिगु चाहिँ वर्ष अनुसार उ चाहिँ दँ 300म्ह खराचिगु वर्ष। अले चाहिँ थुके चाहिँ इस्वी सम्बत गुलि ले धाःबलय् 1136, अर्थ यो 884 दँ न्ह्यः, 884 वर्ष न्ह्यः, 1136 सम्बतय् हं। चैत्र महिनाया, चैत्र पुन्हिया 5 न्हु न्ह्यःया दशमी। अश्लेषा धइगु चाहिँ नक्षत्र थ्व लोकय् पिहां वया चाहिँ च्वंबलय् अश्लेषा नक्षत्रया दिं खुन्हु चैत्र पुन्हि वइगु चाहिँ 5 न्हु न्ह्यः वसपोल जेचुन मिलारेपा महायोगी निर्वाण धर्मधातु प्रवेश जुयाः निर्वाण जुया बिज्यात। आकाशय् छचालं हे चाहिँ निर्वाण जुया बिज्यासेंलि आकाशय् छचालं हे इन्द्रेणी, न्हय्‌ता रंगया इन्द्रेणी छथाय् जक मखु, उखे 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 चाकः चाकः लाक खनेदत। इन्द्रेणीया चाहिँ दथुइ च्याहः च्याहः दु चाहिँ पलेस्वां दथुइ लाक चाहिँ तसकं बांलाक ह्वयाच्वंगु अयो पलेस्वां खनेदया वल। पलेस्वांलय् चाहिँ च्वय् मन्दः चाहिँ मन्दः नं च्वयातःगु खनेदया वल। अनेक चाहिँ देवदेवपिं निर्वाण जूम्ह चाहिँ मिलारप्पा गुरुया चाहिँ बिस्तर खातय् स्वां ह्वलेत उदुम्बर स्वां ज्वनाः अनेक चाहिँ धूप धुपाँय् चाहिँ ज्वनाः आकाशय् चाहिँ मुं वल। अत्यन्त हे बांलाः व कलात्मक कृति चाहिँ तसकं हे सःम्ह कलाकारं दय्‌कातःगु थें चाहिँ च्वं। आकाशय् देवतापिं वयाः चाहिँ स्वां ह्वला हल। सुपाँय्‌त नं चाहिँ ह्याउँगु सुपाँय्, वांगु सुपाँय्, म्हासु सुपाँय्, वचु सुपाँय्, वांगु सुपाँय्, अयो चाहिँ रूपय् चाहिँ परिणत चाहिँ जुयावल। देवतापिन्सं चाहिँ तसकं सुमधुर चाहिँ बाजा थाना हल, धूप थाना हल, तसकं मग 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 बास वः। पहाडय् चाहिँ च्वका च्वकाय् चैत्य आकार चाहिँ जुयाच्वंगु अयो रूपय् चाहिँ सुपाँय्‌त परिणत चाहिँ जुयावल। अले फुक्क हे चैत्यत चाहिँ निर्वाण जुयाच्वंगु छ्वहर धइगु थासय् चाहिँ अन क्वछुना चाहिँ च्वन। अले अन चाहिँ डाक डाकिनीपिं नं चाहिँ तसकं चाहिँ बांबांलाःगु पुजा सामान, स्वां, नस्वाः वःगु चाहिँ धूप, अयो चाहिँ ज्वनाः चाहिँ निर्वाण जूगु चाहिँ मिलारेपायात स्वागत यायेत चाहिँ वयाच्वं। सकल अन मुनाच्वंपिं शिष्यपिं मनूतय्‌सं खंकल। अले देवतापिं, आकाशय् च्वंपिं देवतापिं नं चाहिँ मनुष्यपिन्सं मेबलय् जूसा खनी मखु, उबलय् खन। देवतापिनि चाहिँ थःयो म्हय् लं पुरा दइ मखु हं। अय्‌सां नं चाहिँ अयो चाहिँ देवतापिनियो शरीर स्वयाः नं चाहिँ मनूतय् छप्तिया लाज चाहिँ मछाः, अथे चाहिँ मचाः। अले चाहिँ देवतापिं चाहिँ झीथाय् वइबलय् झी मनुष्यपिंके छगू गन्ध वः हं, इमित सह हे याये थाकु हं। तर चाहिँ व निर्वाण जुयाच्वंगु अवस्थाय् मनूतय्‌त, मनूत स्वसं इमिके व गन्ध स्वयाः नं देवतापिन्त पचय् जुल हं, छुं हे चाहिँ इमित चाहिँ नवः चाहिँ गन्ध उत्पत्ति मजू हं। अले गुलिं गुलिं चाहिँ देवतापिं ला क्वय् च्वंपिं मनुष्यतपिं लिसे वयाः चाहिँ तसकं मज्जां खँ ल्हानाच्वंगु अयो खन, अयो नं खनेदत, तसकं बांलाक लक्षण खनेदत। अले थन थाय् लाक चाहिँ गुरु महायोगी मिलारेपा निर्वाण जुल धइगु चाहिँ खँ प्रचार जुल। अले यानागय् उखुन्हु लिहां वंपिं डिंग्री चाहिँ च्वंपिं, ए गुरु निर्वाण जुल, निर्वाण जुल धकाः चाहिँ का। तर निर्वाण जुइगु चाहिँ स्यूसा चाहिँ उखुन्हु चाहिँ लिहां हे मवःसे अन च्वनाच्वनेमाः धकाः अन च्वंपिं म्वः म्वः यक्व हे चाहिँ मनूत चाहिँ मुनाः निर्वाण जूम्ह गुरुया शरीर स्वये धकाः चाहिँ यानागं वल, डिंग्री चाहिँ वल, फुक्कं हे मनूत अन चाहिँ मुना। अले हुलमुल मुन, आः निर्वाण जुइ धुंकूगु चाहिँ शरीर दाह संस्कार गन यायेगु? अले यानां धकाः चाहिँ धाःपिं चाहिँ अन च्वंपिं मनूत वयाः अन च्वंपिन्त सल्लाह यानाः, आः न्ह्याथे हे जूसां मिलारेपां गुरुं थःयो चाहिँ जीवनी खँ यानां धइगु चाहिँ थासय् सकसित नं चाहिँ व्यक्त यानाः चाहिँ कना बिज्याओ। अथे जुयाः निंतिं वसपोलयो चाहिँ पार्थिव शरीरयात यानां धइगु चाहिँ थासय् अन हे यंकाः चाहिँ दाह संस्कार उना चाहिँ छ्वयेमाली धकाः व्यक्त यात। अले मेपिन्सं मखु, छाय् ले धाल धाःसा वसपोल चाहिँ जीवित अवस्थाय् वसपोल छ्वहर धइगु थासय् हे निर्वाण जुया बिज्याये धकाः चाहिँ दृढ चाहिँ अन निर्वाण जुया बिज्याः। अथे जुयाः चाहिँ निर्वाण जुया बिज्याःगु थासं मेथाय् यंकाः उइ यंकेगु धइगु चाहिँ चलन मरु। थन हे उइमाः धकाः चाहिँ धाल। अले यानांपिनि चाहिँ अन च्वंपिनि छु याये छु याये जुल। अय्‌सा अथे या। झीपिं चाहिँ मवतले झीपिं चाहिँ मेपिं नं अन चाहिँ यक्व हे मनूत दनि। गुरुयो चाहिँ निर्वाण शरीर स्वये धकाः इमि नं इच्छा जुइ। इपिं नं चाहिँ ब्वना हे झीपिं मवतले चाहिँ गुरुयो शरीरय् मि तये मतिनि। का ज्यू ज्यू का। का ठीक जू का धकाः चाहिँ धया, अथे धकाः चाहिँ धाल। अले यानागय् च्वंपिनि मनूतय् चाहिँ भ्रिचा मनय् चाहिँ इमि भ्रिचा कलुष उत्पत्ति जुल। अथे जुयाः चाहिँ अन चाहिँ यानागय् चाहिँ वनाः का गांया दाजुकिजापिं सकलें वा, झी गुरु परिनिर्वाण चाहिँ जुया बियेत। आः चाहिँ झी मुना वनाः झीथाय् हे हयेमाः, थन हे हयाः उइमाः धकाः चाहिँ झीसं निवेदन याये नु धकाः चाहिँ मनूत हुलमुल हे मुंका हल। मुंका हयाः इमिसं चाहिँ अन वयाः कचकच यात। गुरुयो शरीर यानागय् यंकेमाः, अन हे चाहिँ निर्वाण जूगु शरीर उइमाः धकाः मनूत हुल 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 कचल जुल, कलह जुल। खँ न्यंकां खँ न्यंके मफुत का। अले अन थाय् लाक हे चाहिँ कचकच जुल। आः अपाय्‌धंगु पवित्र हला धर्म चाहिँ देशना याना बिज्याःम्ह गुरुयो चाहिँ खँय् कलह जूगु धइगु ला तसकं बांमलाः। अथे जुयाः चाहिँ आकाशय् चाहिँ च्वनाच्वंम्ह देवपुत्र छम्ह गु चाहिँ मिलारेपाया गुरुया हे सः पिकनाः नवायेसा व प्रकट जुयाः, हे शिष्यपिं, थथे गुरुया पार्थिव शरीरय् उपरेक कयाः चाहिँ थ्व कचुवं झगडा थ्व चाहिँ यायेगु चाहिँ तसकं हे मल्वःगु ज्या खः। जि नं चाहिँ छम्ह मिलारेपा गुरुया चाहिँ शिष्य देवपुत्र खः। जिं चाहिँ छिमित खँ न्यंकाः झगडा चाहिँ कलह शान्त यानाबी। मिलारेपा गुरुयात चाहिँ वन्दना। वसपोलया चाहिँ चित्त बाहेक मेगु रूप धइगु चाहिँ सत्य ला खः हे मखु। वसपोलया चित्त नं धर्मकायलय् चाहिँ लीन जुइ धुंकूगु दु हला। वसपोलया चाहिँ निर्वाण लिपा दाह संस्कार याये धुंकाः भस्म खरानीगु अस्थि नं दइ ला मदइ ला। अथे जुइक जुइक नं चाहिँ थ्व चाहिँ शरीर छगुलिइ चाहिँ ल्वानाच्वनेगु चाहिँ झीगु ला थ्व मूर्खता खः। अथे जुयाः निंतिं बरु चाहिँ श्रद्धापूर्वक चाहिँ गुरुयात प्रार्थना या, वसपोलयात चाहिँ वन्दना या, थ्व हे चाहिँ बांलाःगु खः धकाः चाहिँ देवपुत्रं अले न्ववानाः अन चाहिँ अन्तर्धान जुयाः मदया वन। अले चाहिँ मदया वसेंलि अले इमि चाहिँ यानागय् चाहिँ च्वंपिन्सं का आकाशय् देवपुत्रं हे प्रार्थना याः धकाः चाहिँ इमिसं कचकचया खँ म्हलात। अले चाहिँ अन हे चाहिँ गुरुया चाहिँ अन चाहिँ शरीर तयातल। अले चाहिँ आः मेपिं का आः ला चाहिँ कचकच मन्त। आः गुरुया निर्वाण जूगु शरीरय् मितय् त्यल। आः पुजा छगू निं याये धकाः गुरुया शरीरय् चाहिँ गुरुया शरीरयात त्वपुयाः अन यानाः अन च्वंपिं शिष्यपिन्सं तसकं हे बांलाक चाहिँ निन्हु स्वन्हु बिकाः पुजा यानाच्वन। झी लामा गुरुपिनिगु नं अले चाहिँ ततःधंपिं लामा गुरु चाहिँ जुल धाःसा अले पुजा यायेगु चलन दु, पुजा यानाच्वन। अले पुजा यानाः चाहिँ निन्हु स्वन्हु चाहिँ दय्काः अले चाहिँ लिकाये माल। अले लिकनाः स्वःबलय् ला गुरुया शरीर ला चाहिँ न्हापा थें तःधि मजूवं, च्यादँद्वम्ह मचाया कपाय् खः, चिधि जुयाच्वने धुंकल। तेज नं दु। अले सकसियां ओहो गजब जुल, आश्चर्य जुल। का आः चाहिँ आः अनं चाहिँ पुजा याये म्वाःल, आः अनं चाहिँ चिधि जुजुं जुजुं चाहिँ मदयावनी। आः वसपोलया चाहिँ निर्वाण शरीरयात अन्तिम दाह संस्कार याये माल धकाः चाहिँ छलफल यात। आः न्हापा चाहिँ गुरु दनिबलय् जि चाहिँ अति हे तःधंम्ह शिष्य रेचुङपा व मवतले दाह संस्कार याये मतिनि धकाः चाहिँ धयाबियाः। का रेचुङपा गन दु धकाः स्वःबलय् यक्व हे तापाःनि। छु याये, रेचुङपा ला वइ थें मच्वं, पियाच्वनेगु ला धकाः चाहिँ धाल। रेचुङपा पियाच्वनाबलय् ला गुरुया शरीर हानं चिरि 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 चाहिँ जुयाः रश्मि प्रकट जुयाः ला थन छुं हे शेष दइ मखुत। आः अथे मखुत, पियाच्वनाः चाहिँ खइ मखुत। छुं जुयाः उइत चाहिँ संकेतं सूचना वंसा व लिहां वल, लँय् बिचय् न्ह्याथाय् लायेगु थजु, गुरुया शरीर ला अग्नि संस्कार याये माली। खः खः खः, सकसिनं खः खः धकाः चाहिँ धयाः गुरुयात चाहिँ गुरुया शरीर उनाछ्वयेगु चाहिँ थाय् दय्कूथाय् अन चाहिँ तल। अले तसकं हे बांलाक क्वय् मण्डल चाहिँ प्वताय् च्वं थें रंगीबिरंगी मण्डल दय्कल। पुजापाजा नं यात, पुजा सामान नं चाहिँ यात। अले अन्तिम संस्कारया पुजा सिधय्काः गुरुया चाहिँ शरीरय् मि तल। मि तःबलय् मि मथी। भगवान बुद्धया चाहिँ शरीरय्, निर्वाण शरीरय् मि तःबलय् नं मि मथी। छाय्धाःसा रेचुङपा मवःनि। निकः प्रयास यात नं मथी, स्वकः प्रयास यात नं मथी। अले अन थाय् लाक डाकिनी सीकल हं। स्व धाय्क धाय्कं रेचुङपा मवतले चाहिँ मि तये मते धकाः अपाय्सकं धाय्क धाय्क नं थुपिं खँ मन्यं। का जिं थुइकः वनेमाल धकाः डाकिनी छम्ह चाहिँ क्वहां वयाः स्व चाहिँ थन मुनाच्वंपिं फुक्क चाहिँ पिं वसपोल मिलारेपां चण्डाली चाहिँ जीवनभरया चाहिँ चण्डाली चाहिँ योग यानाः उके अभ्यास याना बिज्याः। चण्डाली धइगु शरीरय् उष्मा न्ह्याः तसकं चाहिँ क्वाःगु पट्टि चाहिँ झीत क्वाकाः तइगु खः। अय्‌म्ह चाहिँ वसपोल खः। वसपोलयात ला थन चाहिँ अनेक चाहिँ पुजाआजा चाहिँ यानाः चाहिँ अथे यात। उकिं वसपोल चाहिँ शुद्ध शील, थःयो चाहिँ वस्त्रं चाहिँ अलंकृत जुयाः चाहिँ जुइ धुंकूम्ह, निगू आवरण चाहिँ फुका बिज्याये धुंकूम्ह, उकिं चाहिँ वसपोलया चाहिँ थथे अन्तिम संस्कार यायेत कलश पुजा यानाः चाहिँ कलश हाःगु, कलशया चाहिँ लः हाःयागु छाय् चाहिँ जरुरत? निगू आवरण मदये धुंकल। पुरा आकाशय् हे दिव्य चाहिँ थन चाहिँ मण्डल दय्काः देवतापिन्सं पुजा हे यानाच्वंगु दु। हानं चाहिँ थन अग्नि संस्कार यायेत छाय् धूप चाहिँ च्याकेमाः? प्यंगू दिशाय् चाहिँ च्वनाः डाकिनीतय्सं स्तोत्र ब्वनाच्वंगु हे दु, पुजा याना हे च्वंगु दु। हानं चाहिँ पुजा संस्कार चाहिँ छाय् याये माल? वसपोलया धुरन्धर शिष्यपिं छचलं चाःहिलाच्वंगु हे दु, बन्धन यानाच्वंगु दु। हानं वसपोलत चाहिँ म्हय् थियाः चाहिँ छाय् भागिनाः चाहिँ च्वनेमाल धकाः चाहिँ व डाकिनी चाहिँ अथे यानाः चाहिँ न्यंकल। अले चाहिँ अन न्यंकाः चाहिँ च्वंबलय् सकसिनं नं सीका काल कि थ्व चाहिँ रेछुंपा मवतले नितय् म्वाःनि धकाः चाहिँ सीकल। अले चाहिँ सीकाः का सखा, आः छु यायेगु खला? आः डाकिनीं नं थथे धाल, झीत मिलारेपा गुरुं नं चाहिँ दनिबलय् अथे आज्ञा चाहिँ जुया बिज्याःगु। हानं चाहिँ मि तइबलय् चाहिँ मि मथी। अय्सा रेछुंपा मवतले चाहिँ झी पियाच्वने धकाः सकलें चाहिँ पियाच्वन। अले चाहिँ गुरु मन्त धकाः चाहिँ मिखाय् ख्वबि वय्काः चाहिँ ख्वबि सः सः वय्काच्वंपिं शिष्यपिं नं अन यक्व हे दु। अले रेछुंपा धाःसा चाहिँ यक्व हे तापाः, छु अर्थ धइगु थासं गुलि तापाः ले धाःबलय् खच्चर वा चाहिँ सल गयाः 2 ला लिपा, 2 ला चाहिँ भिकाः जक थ्यनीगु थाय्, उलि तापाक चाहिँ ल्वहर्वः दुलुल धइगु चाहिँ विहारय् चाहिँ अन चाहिँ च्वनाच्वं। रेछुंपां गुरु निर्वाण जुया बिज्यात धइगु चाहिँ खँ मस्यू खनी। अले मस्यू, अय् चाहिँ साबिक चाहिँ च्वनाच्वन। अले लिपा चाहिँ रेछुंपाया सरान थें तुं थः चाहिँ सुथय् चाहिँ ध्यान च्वने च्वनाच्वंबलय् म्हगसय् ला ज्वलय् ला जुइक चाहिँ उइत चाहिँ म्हगस चाहिँ वल। अले म्हगस वःबलय् अन चाहिँ छुअर धइगु चाहिँ थासय् अनेक तसकं बांबांलाःपिं मिस्त डाकिनी, वचु लं, ह्याउँगु लं, वांगु लं फियातःपिं डाकिनीपिन्सं तसकं बांलाःगु फतकिया चाहिँ चैत्य छगू। गु चाहिँ चैत्यया चाहिँ रश्मि पिहां वयाः आकाशय् चाहिँ तसकं जाज्वल्यमान जुयाच्वन। व स्तूपयात चाहिँ चैत्ययात तसकं बांलाक चाहिँ पुजा यानाच्वंगु पति वइ म्हगसय् खन। अले चाहिँ छाय् पुजा यानाच्वं धकाः चाहिँ धाःबलय् अन न्यना स्वःबलय् व चैत्ययात व डाकिनीपिन्सं चाहिँ ब्वय्का यंकाः मेगु भूमिइ यंके त्यं। अले उकियात पुजा यानाः प्रतिष्ठा यानाच्वं हं। अले चाहिँ मिलारेपा गुरुया शिष्यपिं फुक्कं आः डाकिनीपिन्सं चाहिँ थ्व चैत्य मेथाय् यंकी न धकाः शिष्यपिं नं चाहिँ अन पुजा जूथाय् चाहिँ न्ह्यःने चाहिँ तसकं लस्कर चाहिँ च्वनाः चाहिँ स्वयाच्वन। तसकं चाहिँ स्वयाच्वंबलय् अले डाकिनीपिन्सं म्ये हालाः पुजा यानाः चाहिँ च्वन। अले रेछुंपाया नं चाहिँ थ्व छु या, डाकिनीपिन्सं चाहिँ थ्व पुजा यानाच्वन। फतकिया चिबाद्यः धाःगु चाहिँ तनं तग्गः। छकः स्वये स्वये धकाः चाहिँ चिबाद्यः स्वःबलय्, चिबाद्यःया दुने स्वःबलय् ला चिबाद्यःया दुने चाहिँ मिलारेपा गुरु खनेदत। मिलारेपा गुरु खनेदसेंलि रेछुंपां चाहिँ दण्डवत यात। अले स्तूपय् दुने च्वंम्ह मिलारेपाया चाहिँ ख्वाः खन, दुने गुरुं चाहिँ न्ववाना हल। हे काय् पुत्र रेछुं, खला, छन्त चाहिँ जिं वा धयागु मखु ला? छ चाहिँ इलय् थ्यंकः वये म्वाः ला? का म्वाः ला, न्ह्यागुसां थजु, छ व जि नापलात। खला, आः लिपा चाहिँ झी गुलय् नापलाइ ठेगान मन्त। अय् जुयाः चाहिँ म्वाः ला, झी आः हे चाहिँ माक्व चाहिँ खँ ल्हाये वा धकाः चाहिँ न्ह्यू ख्वाः वया, न्ह्यू ख्वाः वय्काः रेछुं धइम्ह शिष्ययात छ्यनय् ल्हाः तयाः तसकं माया याःगु चाहिँ क्यन म्हगसय्। झसंग न्ह्यलं चाःबलय् चाहिँ रेछुंपा थारा नुल। ए, गुरुया प्रतिमूर्ति दु, चिबाद्यः डाकिनीपिन्सं चाहिँ पुजा यानाः मेथाय् यंके त्यं। छु धाःगु थ्व? गुरु ला चाहिँ छुं मजूनि, द हे दनि, मरु ला चाहिँ खः हे मखुनि। खबर ला जितः चाहिँ छुं हे मवः, मखु बे, जि थन च्वनाच्वने मजिल। आः थथें चाहिँ गुरु नापलाः वनेमाल धकाः चाहिँ उइ चाहिँ आभास वल। अले गुरु नापलाः वनेत चाहिँ उइ ठीकठाक यानाः चाहिँ च्वन। अले ठीकठाक यानाः चाहिँ च्वंबलय् हानं उइत आकाशय् चाहिँ निम्ह चाहिँ मिस्त क्यन। मिस्त क्यनाः आकाशय् च्वंपिं मिस्तय्सं न्ववाना हल। हे रेछुं, छं चाहिँ गुरु मिलारेपा खेचर भूमिइ चाहिँ प्रवेश याये धुंकल, दुहां बिज्याये धुंकल। छं आः नं चाहिँ नापलाः मवन धाल धाःसा गुरुया चाहिँ गुबलें चाहिँ छं दर्शन याये दइ मखुत। उकिं चाहिँ याकनं हुँ, लिबाके मते, चाहिँ हुँ धकाः चाहिँ धयाः इपिं मरया वन। अरु वंबलय् ला ओहो का का का, पक्का चाहिँ गुरु चाहिँ निर्वाण जुया बिज्याइन। जितः जक हे पियाच्वंगु जुल। अरे धकाः चाहिँ धयाः तसकं माःगु मेगु ठीक यानाः कन्हय् सुथय् ग्वंगःचा हालिखटनाय् चाहिँ रेछुंपा चाहिँ वनेत चाहिँ तयार जुल। आः अपाय्‌कं वनेमानि, सल गयाः वंसां हे 2 ला 2 ला वनेमानि। 2 लाया भित्रय् ला गुरु निर्वाण जुया बिज्याइ। का छु याये धकाः चाहिँ धयाः गुरुं हे चाहिँ स्यनातःगु अयो विद्या द्वारा गुरुया चाहिँ प्रभास्वर चित्त, थःयो चित्तया चाहिँ साला कयाः कुम्भक चाहिँ योग यानाः बाणं कय्‌कीबलय् व बाण गुलि वेगं चाहिँ ब्वाँय् वनीगु खः, उलि हे वेगं चाहिँ वं हला, व चाहिँ खच्चर गयाः वंसा निला माः, उलि हे चाहिँ वेगं चाहिँ वं चाहिँ अयो चाहिँ प्रवेशं चाहिँ लँ मिलय् याःबलय् पलखय् भित्रय् चाहिँ छ्वर धइगु चाहिँ थासय् 2 वा 3 घण्टां थ्यन। थ्वयात झी लँ काटे यायेगु विद्या धाइ। झी वज्राचार्यपिनि थन चाहिँ झी प्यपुस्ता न्यापुस्ता न्ह्यःपिं गुरुपिं हे चाहिँ अथे सः लँ काटे यानाः तसकं ताःहाकःगु चाहिँ लँ जुल ला याकनं चाहिँ इपिं थ्यंकः वनीगु न्हापा चाहिँ झीत कनातःगु दु। थ्व हे विद्या का। वं नं चाहिँ पलखय् भित्रय् चाहिँ छ्वर धइगु थासय् थ्यन। आः गुरु निर्वाण जुयाच्वंगु थासय् वनेत आपाः आधा घण्टा उलि जक चाहिँ वंके मानि। अले चाहिँ थथे लँ काटे यानाः वन। अय्‌सां नं उइत चाहिँ भतिचा चाहिँ विश्राम, थाके जू थें, त्यानु थें चाहिँ जू जुयाः अले चाहिँ व गन धाःसा द्रिन धइगु चाहिँ थासं भतिचा च्वय् प्वजि धइगु चाहिँ पहाड धइगु भञ्ज्याङ दु, अन पलख आराम काल। अले आराम कयाः, पलख चाहिँ आराम काये, अनं लिपा गुरु चाहिँ च्वना बिज्याःथाय् वने धकाः चाहिँ मतिइ तल। अले अन थाय् लाक हे चाहिँ आकाशय्, द्रिन व चाहिँ छ्वर धइगु नापं हे खः। आकाशय् चित्र विचित्र धइगु चाहिँ इन्द्रधनुष्त चाहिँ खनेदयाच्वंगु खन। पहाडय् नं चाहिँ तसकं चाहिँ चम्के जुयाच्वंगु खन। अले पर्वतया च्वकाय् च्वकाय् नं चाहिँ चैत्य आकारया, दरबार आकारया चाहिँ सुपाँय्‌त खनेदयावल। असंख्य चाहिँ आकाशय् देवदेवपिं अनेक पुजाया चाहिँ सामान चाहिँ ज्वनाः वनाच्वंगु खनेदत। अले सकलें देवदेवपिं चाहिँ व निर्वाण जूगु चाहिँ गुरुया चाहिँ पाखे चाहिँ झुके जुयाः चाहिँ च्वंगु खनेदत। खनेदुबलय् रेछुंगपा भतिचा अलमल जुल। व छ्वरपाखे आः गुरु चाहिँ अन दु। सकलें अन हे चाहिँ झुके जुयाः क्वछुनाः चाहिँ च्वनाच्वन। छाय् थ्व? छाय् अथे याः धकाः चाहिँ न्यनाः अले चाहिँ वं ला चाहिँ तसकं योग दुम्ह, ध्यान दुम्ह, गुरुया विद्या अभ्यास यानाच्वंम्ह जुयाः वं चाहिँ देवतापिं खंके फु। अथे जुयाः चाहिँ आकाशय् वयाच्वंम्ह चाहिँ छम्ह चाहिँ डाकिनी देवीयाके न्यना स्वत। छिपिं चाहिँ फुक्कं चाहिँ पुजा सामान ज्वनाः चाहिँ छ्वरपाखे चाहिँ स्वयाः चाहिँ च्वन, छाय् थथे यानु धकाः चाहिँ धाःबलय् अले चाहिँ व चाहिँ डाकिनी देवीं धयादिल, आः तक चाहिँ छु छ मिखा तिसिनाच्वनु ला, न्हाय्पं प्वाः तिनाच्वनु ला? छं चाहिँ गुरु, अप्पाय्‌धंम्ह चाहिँ गुरु, मिलारप्पा गुरु खेचर भूमिइ चाहिँ प्रवेश याये धुंकल। का जिपिं फुक्क हे चाहिँ वसपोलत सामान चढे यायेत वनाच्वनु धकाः चाहिँ धाल। धाःबलय् ला रेछुंगया चाहिँ म्हुतुया तजि थें च्वन, का, का, का। हेत्त पक्का चाहिँ निर्वाण चाहिँ जुइ धुंकल। हरे का, जिं चाहिँ वसपोल दनिबलय् चाहिँ मखन जुल धकाः चाहिँ तसकं हथाय् चायाः आधा घण्टा वनेमानि घ्वार्र चाहिँ थःयो चाहिँ लँय् ब्वाँय् वन। ब्वाँय् वन, ब्वाँय् वन, छ्वर थ्यनी थें चाहिँ च्वन। अले अन थाय् लाक चाहिँ चिबाद्यः आकारया तग्गु ल्वहं छगः दु। अन ल्वहंतय् मिलारप्पा गुरु छुं हे मजू ख्वाः, छपा तुति चाहिँ एक चाहिँ चुयाः रेछुंगयात हे चाहिँ पियाच्वंगु अन खन। तापाकंनिसें खन, गुरुयात चाहिँ दण्डवत बिन्ति यानाः अनेक तसकं चाहिँ दुने चाहिँ प्रसन्न, ए गुरु चाहिँ दये दनि। गुरु जितः हे पियाच्वन तिनि, निर्वाण जुया बिज्यायेत्यंगु जुइ, गुरु जितः पियाच्वन तिनि। न्ह्यःने वनाः चाहिँ गुरुया चरण कमलय् भ्वपुल, गुरु, पुत्र रेछुंग छ थ्यंकः वये धुन ला? छन्त हे चाहिँ जि पियाच्वनु धकाः चाहिँ खुसी व्यक्त यात। का, आः छन्त चाहिँ झी आः अन छ्वर अन चाहिँ वने। का छ चाहिँ जि ल्यूल्यू वा धकाः चाहिँ धयाः गुरु चाहिँ न्ह्यवः न्ह्यवः बिज्यात। रेछुंगपा ल्यूल्यू तयाः वन। च्यापला झिपला निपला वंबलय् चाहिँ गुरु अन मदया वन। रेछुंगपा याकः, ए, गुरु जितः स्वागत यायेत पियाच्वंम्ह भतिचा न्ह्यवः वसपोल चाहिँ मन्त। थन चाहिँ वसपोल चाहिँ न्ह्यवः अन्तर्धान जुयाबित। छाय् थें धकाः हानं घ्वार्र ब्वाँय् वंबलय् छ्वरया चाहिँ गुरुया पार्थिव शरीर, मदये धुंकूगु शरीर तयातःथाय् हुलमुल चाहिँ भिक्षुपिं, भिक्षुणीपिं, उपासकपिं, उपासिकापिं शोकाकुल जुयाः चाहिँ ख्वया मिखाय् ख्वबि वय्काः चाहिँ च्वंपिं, पुजा यानाः चाहिँ च्वंपिं अय्‌पिं खन। अत्यन्त हे अथे जुयाः ओहो, गुरुं चाहिँ जितः नकतिनि झलक जक क्यना बिज्याःगु खनी का। धात्थें ला वसपोल मदये धुंकल, जिं जीवित अवस्थाय् चाहिँ खंके मफुत धकाः चाहिँ धयाः तसकं नुगः मछिंकाः हुल चीकाः चाहिँ वनेत चाहिँ दुने स्वल। दुने चाहिँ वनेत चाहिँ स्वःबलय् रेछुंगपायात म्हमस्यूपिं नं दु। अथे जुयाः चाहिँ म्हमस्यूपिं नं चाहिँ दु कारण आसे आसे वने म्वाःल, अन चाहिँ वने म्वाःल धकाः चाहिँ उइत पन खन का। पंगलय् नं तसकं नुगः मछिन, ओहो। उलिमछि चाहिँ गुरुया चाहिँ समीपय् जि नापं च्वना। वसपोलया चाहिँ उलिमछि चाहिँ सत्कार याना, पुजाभाव याना, उलिमछि उपदेश कया, थौं जितः चाहिँ गुरुया पार्थिव शरीर तक दर्शन यायेत हे जितः चाहिँ पन धकाः चाहिँ रेसुङपानं चाहिँ म्ये दय्काः, हे त्रिकालया बुद्धपिं, प्रज्ञा उपाय रूपी चाहिँ धर्मकायलय् चाहिँ च्वनाबिज्याःपिं गुरुपिं, थ्व रेसुङपाया चाहिँ विलाप दुःख चाहिँ न्यनाबिज्याहुँ। जि चाहिँ गुरु चाहिँ जीवनय् चाहिँ उलिमछि नापं च्वना, गुरुं जितः चाहिँ काय् धकाः चाहिँ सम्बोधन याइगु। थौं अभागी चाहिँ जिं गुरुया चाहिँ जीवित शरीर चाहिँ तक नं चाहिँ स्वये मखन। आहा चाहिँ दैव, जिगु चाहिँ गय् चाहिँ थ्व वसपोलया चाहिँ ख्वाः तक नं चाहिँ जिं स्वये मखन। हे त्रिकालदर्शी गुरु, थ्व रेसुङपामाथि, रेसुङपायात चाहिँ जितः चाहिँ दया ति, कृपा चाहिँ ति। गुरुया चाहिँ थ्व निर्वाण जुइ धुंकूगु चाहिँ शरीर जि स्वः वने धकाः वना, जितः चाहिँ थन पनातल। हे गुरु, जितः चाहिँ दया तयाबिज्याहुँ, छपिनिगु चाहिँ दर्शन यायेगु चाहिँ जितः अवसर बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ मिलारेपा गुरु, रेसुङपां चाहिँ तसकं बिलौना ख्वखना सलं ख्वबि पिकयाः म्ये हाल। अले वं चाहिँ म्ये हाःगु खंबलय् अन चाहिँ च्वंपिं मेपिं शिष्यपिन्सं नं ताल। ए, वल, वल, रेसुङपा वल धकाः चाहिँ, रेसुङपा वल। ए, रेसुङपा वल, वल काका। सकसिनं नं इतः चाहिँ लँ चिलाबिल। रेसुङपा वसेंलि मि चाहिँ तय्जिल। अले रेसुङपा अन चिलाब्यूसेंलि गुरुया चाहिँ पार्थिव शरीर, मदये धुंकूगु शरीरय् न्ह्यःने वन। न्ह्यःने वनाः नुगः मछिंकाः मिखाय् ख्वबि पिकयाः वसपोलया चाहिँ तुति भागि यानाः चाहिँ भ्वपुल। भ्वपुइ मात्रं हे चाहिँ मि तये म्वाः, स्वतः रूपय् मि च्यानावल। मि च्यानाः वसपोलया चाहिँ गुरुया चाहिँ दाह संस्कार जुल। न्हापा चाहिँ भगवान बुद्धया निर्वाण शरीरय् नं अन उबलय् नं मी मथ्यू खः। छाय् धाःसा महाकाश्यप भन्ते बिमज्याःनि। महाकाश्यप भन्ते नं चाहिँ वन्दना चाहिँ मयाःनि। लिपा चाहिँ महाकाश्यप भन्ते बिज्यानाः वन्दना याये धुंकूसेंलि तिनि स्वतः मि च्यानावःगु खः। अथे हे घटना थ्व मिलारेपाया चाहिँ गुरुया चाहिँ जीवनी नं थ्व चाहिँ घटे जूगु खः। का। आः झीके, आः थौं 3 जे चाहिँ जुइ जुइ नं, आः झीके चाहिँ दक्वसिबय् लिपांगु छगू चाहिँ अध्याय व जक चाहिँ बाकि दनि। आः थौं रेसुङपा वयाः गुरुयात चाहिँ निर्वाण शरीर जुयाच्वंयात भागि यासेंलि मि स्वतः च्याना वया वल। वसपोलया अग्नि संस्कार जुल धइगु चाहिँ खँ थन्थाय् तक चाहिँ तये। आः दक्वसिबय् चाहिँ लिपांगु चाहिँ भाग थ्व बाखंया झी कनाच्वनागु नं 80 दँ दत। आः कन्हय् थुकी बाकी भाग कनाः चाहिँ थ्व बाखं चाहिँ क्वचाय्के त्यना। सदां थें चाहिँ 1:30 बजे झीसं चाहिँ प्रस्तुति याये। सकसियां चाहिँ कन्हय् न्यनाबिज्याहुँ। का बाखं न्यनाबी सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, भय मदयेमा, अष्टमहाभय नं चाहिँ तरे जुइमा, तारादेवीया आशीर्वाद प्राप्त जुइमा, गुरुपिनिगु चाहिँ आशीर्वाद प्राप्त जुइमा, थथे गुरुपिनिगु चाहिँ बाखं न्यनाः वसपोलपिन्सं चाहिँ याना बिज्याः थें तुं चाहिँ अय् धर्मया अभ्यास चाहिँ झीसं नं यानाः झी नं चाहिँ खेचर भूमि चाहिँ प्राप्त जुइ फयेमा।